कहिले हेर्न पाएको होइन है, केमा आउँछ भनेर कहिले हेर्नु। श्री सूर्य दक्षिणायन भाद्र शुक्ल पक्ष तृतीया। शान्ति सृष्टिकामना सकल। श्री हारती माता, श्री महान, श्री गुरु प्रज्ञा पारमिता, श्री महान, श्री गुरु, श्री बुद्ध धर्म संघ, श्री पुष्प पूजा जगत संसार सब प्राणी उद्धार कामना, ज्ञान फल प्राप्त कामना, नमो भगवते। भूमि सुलेखी सुवर्ण जलधारिणी स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणी स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणी स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणी स्वाहा। रक्षा शुद्धा हेनाबिला अग्रह अनुग्रह हेतु कर्म समुद्भवं परमेश्वर भगवान। हेतु कर्म समुद्भवं। हेतु कर्म समुद्भवं। जल नायकं वज्रगें वज्रगोमेयं वज्रभूमि सुलेखी। सारसांस इरन्ति परमगन्धं पवित्रं घ्राणं तर्पणं सिन्दूर सजनं शान्तं सुरसाविधं नियन्त्यामि। भृङ्गराज वज्रगण्डी स्वाहा। सिन्दूर तिलक भस्म लास लास जुनि का। लास्ट। सिंह व्यवस्था अलंकार पूजा मेघ समुद्र यज्ञ पवित्र बोडिंग कवच वज्र वस्त्र वासस्य स्वाहा। नेत्राभिरात्मा इतामत व्यास, नेत्राभिरात्मा बहुरत्नकोशान इतामत व्यास। अझ झुम्म चंचन के छु दिदा। नेत्राभिरात्मा बहुरत्नकोशान। नाराजभिराजन्ति पारवज्र ज्ञान विद्या ज्वाला। यदि माला रचयन्ति तत्र वज्रं आहुं वज्रदीपेरिं। वज्रदीपेरिं वज्रदीपं प्रतिष्ठा। क्वातुक बियादिसँ। वज्रदीपेरिं वज्रदीपेरिं वज्रदीपं प्रतिष्ठा स्वाहा। मनुष्य कुमार गोटाय वर्ष मास महाकाय तण्डुल दीप दक्षिणा दान अमिताभ वैरोचन शम्भो मानके नतन पत्नी तारा हिंकाल वरुण लक्ष्मी ओंकार वरुण श्यामा गर्भासन हिंकाल वरुण नीलाम पूर्व गजमा ओंकार वरुण तेजा हारती माता, सत्यवादी हारती माता, सर्वज्ञान सर्वज्ञान व्यापक स्मान। प्रभाकर महाराज मंगल श्याम नाथ देशना वज्रवाराही मन्त्रमध्ये अत्यन्ता भीमा वज्रा ऋद्धि सिद्धि द्रव्य एवं कालं समस्त ज्ञान डाकिन्या सर्वदा सकल वैरा व्यापिनी विश्वमाता एकास्या प्रज्वाला दिव्य देवा द्विभुजा मुक्तकेशा खट्वाङ्ग वामपात्र दैनिका धारणी सर्व नवनागा दिवनाना श्री भूषण प्रजा सारथी मारमस्य अन्तर्गता ज्ञान सिद्धि राजा श्रीदेवी प्राणी रक्षा किर जोगी धाया योगिनी बलबा तत्वादा परमसा पाय विद्यासा गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथैव गुरु बल भाषण तस्मै श्री गुरुवे नमः। बिन्ति अनुजमान भक्तजन सकल तीर्थकर सकल परिवार रक्षा सर्व दुःख दशाग्रह शान्ति सकल स्वयं भगवान दाम अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव मांगति लोचन परमन तारा स्वयं भगवान सकल देवी देवता चरण कमले पूजा सकल विघ्न उपद्रव शान्ति एत पुण्य जगत संसार सत्व प्राणी उद्धार कामनार्थे अन्त्यन्ता सम्यक सम्बोधि ज्ञान फलं बोधिसत्व समय मनो पालय बोधिसत्वेन प्रतिष्ठितो ततो मेव सुरक्षो मेव सुभक्षो मेव अनुरक्तमेव सर्वसिद्धिमे प्रयञ्च सर्व कर्म सुचमेन चिरश्रेम कुरुम। भो भगवान सर्व तथागत वज्र मामे मुञ्च वज्र भव महासमय सत्वा। लास्टय् जुन चाहिँ किताब लिकायेत त्यो चाहिँ पार्ट पार्ट लिकाना जित। कुवलयदलनेत्र लक्षणे युक्तगात्र सम्भव हितस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षा पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रैमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूरोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। बुद्धं शरणं गच्छामि। अन्यत्र नामायावजं धर्मं शरणं गच्छामि। अन्यत्र नामायावजं संघं शरणं गच्छामि। अन्यत्र नामायावजं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अन्यत्र नामायावजं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अन्यत्र नामायावजं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अन्यत्र नामायावजं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अन्यत्र नामायावजं सुरामेरय मद्यमत्तानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वंसे सकल गुरुपिं वन्दना यासे स्वयम्भू भगवान, हारती माता, मामसी गुरु, अले सकल गुरुपिं भगवानपिन्त वन्दना यासे झीसं थौं पुजा लास्ट झी गुना धर्मयागु व्रत च्वनागु समाप्ति यानाः थौं धर्म कायेगु धकाः थौं द्वितीया खुन्हु यंला भाद्र शुक्ल पक्ष द्वितीया दिनय् झी थौं बाखं कनेगु धुंकेगु का। अले धर्म कायेगु धकाः थौं दकलय् लास्टय् दिनय् दक्वस्यां नं थःथःपिन्सं मनन यायेगु। झीसं गुलि नं लच्छि तक झीसं भगवानया धर्म न्यना, व धर्मयात चिन्तन मनन यानाः छेँय् झीसं थ्वयात सय्‌के माल, शीलय् च्वने फय्‌के माल। झी शीलय् चाहिँ च्वनेगु। शीलं झीत रक्षा यानातइ। व शीलयात झीसं पालन यानातल धाःसा शीलं रक्षा याइ। व स्वयम्भू भगवानयात झीसं वचन धर्म यानाः व्रत च्वनाः गु झीसं यानाच्वनागु व स्वयम्भू भगवानं झीत अवश्य झीत रक्षा यानातइ मइ मखु। हारती मातायात झीसं भगवानयाथाय् गु अर्घ यानाः झीसं व्रत च्वनाः भगवानया गु झीसं यानागु ज्या उकिं हारती माता नं सुदृष्टि लगय् जुइ झीत। थन च्वंपिं द्यःपिं दु पञ्चपुर, हला, शान्तिपुर, अग्निपुर, वायुपुर, वसुपुर धकाः धइगु। थन नागपुर धाइपिं थज्याःपिं द्यः दु। सुयातं नं क्यं वंसा हे छु धाइगु, का पुनालुक थन दु का नागयाथाय् छकः हुँ धकाः धाइगु, हला। अय्‌बलय् नागया झीसं थौं चाहिँ नि गुणानुस्मृति धयाः अय् गुलि नं झीसं याना। कि झीत व पञ्चपुरय् च्वंपिं भगवानपिन्सं नं रक्षा यानातइ मइ मखु। अय्‌जुयाः झी ढुक्क जूसां ज्यू खः, ग्याये म्वाः। तर ल्वःमंके चाहिँ मज्यू। मनं स्मरण यानाः च्वनाच्वनेमाः। छुं याये मफुसां न्ह्यःचा जाकि जक जूसां का परमेश्वर धकाः कःसिं ह्वलकि नं छाय् श्रद्धा हे तःधं धकाः झीसं बाखं न्यनागु नं, व हे श्रद्धां झीसं भगवानपिन्त फुक्क जाकि न्ह्यः जक त्यूसां नं वसपोलपिनिगु थन थ्यनी। हला, अनं पुज्याःगु थन थ्यनी। अय् झीसं लुमंके माल। आः झीसं थौं धर्म कायेगु धकाः भगवान बुद्धया थ्व यायेबलय् धर्म लाइ ला कि मलाइ धकाः धइगु खँय् थ्व वइच्वंगु खः। धर्म झीसं पुजा यात कि धर्म लाइ कि मलाइ धकाः धइगु अय् खँय् थन भगवानपिं खँ ल्हानाच्वंगु। भगवानपिन्सं छु धाल धाःसा, हे सारिपुत्र, भगवान बुद्धया अस्थि धातुयात पुजा यायेबलय् झीत धर्म लाइ कि मलाइ? व भगवान बुद्धपिनिगु उलिमछि भगवानपिं गुलि नं दु, वपिनिगु अस्थि धातुयात पुजा यायेबलय् धर्म लाइ कि मलाइ? लाइ। अवश्य धर्म लाइ। पुण्य लाइ, लाइ, अवश्य लाइ। व भगवानपिं चैत्य चैत्य पुजा यानाः झीत धर्म पुण्य लाइ कि मलाइ धकाः न्यनाच्वं। सुभूतिके न्यनाच्वं सारिपुत्रं, लाइ भगवान, मलाइ हे मखु। धर्म पुण्य ला लाइ, लाइ नि, अले पुजा यानाः मलाइ। अले व हे भगवानपिनिगु मला झीसं म्वाका, व भगवानपिन्त झीसं म्वाका। झीसं पुजा यानाच्वंगु सपूयात, प्रज्ञापारमितायात पुजा यायेबलय् वइस्यां नं अप्वः धर्म लाइ, वइस्यां नं अप्वः पुण्य लाइ, वइस्यां नं अप्वः पुण्य खाने लाइ, हिसाब याये फइ मखु, अय् पुण्य लाइ। अकिं व सर्पयात पुजा यायेमाःगु कारण छाय् धाःसा वइत म्वाकल नि, भगवान म्वाकल। भगवान निर्वाण जुइ, वम्ह गन दु धायेबलय् थन दु धकाः क्यनाः भगवानं गय् गय् यानाच्वं, चर्या गय् गय् यानाच्वं धकाः व फुक्कं झीसं म्वाकाः व भगवानयात झीसं पुजा यानाच्वना। धात्थें सत्यम्ह, धात्थेंम्ह भगवानयात पुजा याइ। अले पुण्य मलाइ। अय् धकाः थ्व खँ वइच्वंगु। आः झी बाकी लास्टय् बाखं नं वइसें सिधय्काः क्वचाय्काः वन। झी चम्पक नागराजयाथाय् थ्यन। चम्पक नागराजयाथाय् कपिल कुमार, दुने लानाच्वंम्ह कपिल कुमारयात आः अन च्वंम्हय्सित उत ख्यानाच्वंतन, हला। व मन्त्रीं ख्यानाच्वन, अन च्वंपिं पुलिसतय्सं ख्यानाच्वन, चम्पक नागराज ग्यानाच्वन, आः जिं छु याये, आः गु याये, आः दुकाय् ला दुन कपिल कुमारयात, आः कपिल कुमारयात धयाच्वन, आः छु याये, छपिं नं जि नं बचय् जुइगु उपाय यायेमाल। थ्व दँयात ला जिं जलयात थल यानाबी। हे महाराजया शक्ति हे दु। ला, पुखू हे ल्हाना लिना दक्वं सिधय्काबी छन्त। छु याःसा छिमिसं धकाः धयाः वं तिं तिं न्हुयाः हालाच्वंगु। आः व नागराजा ग्यानाच्वंगु। छं छाय् दुरु कयाः तयाः आम कबीर कुमारयात पिछ्वया हकि, अथवा छ जक याकः गुप्त यानाच्वन धालसा जिमि महाराजया अहंकारणं छंगु जल कुण्ड नाश यानाव स्यंका बी। हन थ्व द्यःने ल्वहंतं दनाव नाना प्रकारया ग्राम दय्काव बी। थ्व दहन जुल जिमि राजाया सीमांसं खः। जिमि राजा जुल महावीर पराक्रमी। थन नं महाराज तंम्वचाःगु नं छं छंगु दह जल थल यानाव बी निश्चय जुल। थ्वते कारणसं छपनि निम्ह स्त्री पुरुष सुखं च्वने यःसा आम मनुष्य त्वःता हकि धकं नाना प्रकारं हत्काव हःगु शब्द ताय्काव वीरकुश कबीर कुमार महाराज धाल, भो नागराजा, थनया जिमिसं छलपोलयात दुःख बिल, गुगु जुल, छु जुल, छु याये धकं धायाव नाना प्रकारं नागराजया धाल, भो कबीर कुमार, छु याये, जितः गथे धाये, जि जुलं असामर्थ्य जुल, गथे धालसा थ्वम्ह जुलं राजा व जि ज्वरी मखु। झीसं धालसा परिवार जक दयाच्वन, राजाया धालसा सैन्य सिपाइँ लोकपिनि सम्पूर्ण जुयाच्वन। छंगु प्राण लिनि धयागु महाकष्ट जुल। आव गथे याये माल धकं परन्तु जत्न जुक्ति यानाः निम्ह उद्धार जुइगु उपाय छुं नं दनि ला, गथे यानाः उद्धार जुइ धकं धाःगु वचन न्यनाः ग्वम्ह बुद्धिवन्त कबीर कुमारं धाल, भो नागराजा, थनया निसं जिगु निमित्तं छन्त छाय् व दुःख बिये? जि वनेत्यल, बेला बिसे बिज्याहुने धकं राजानं ख्वाल स्वयाः बिन्ति याः खनाव चम्पक नागराजया मनसं अत्यन्त विरह जुयाव छुं धाये मफयाव महाविलाप यानाच्वन खनाव कबीर कुमारं पुनर्वार धाल, भो नागराजा, छ अभय, छं अभिमान चाये मते, जिगु कारणसं छं धन्दा काया बिज्याये मते, सुख आनन्द बिज्याहुने धकं धीरज बोध बियाव बेला कयाव रात्रिकाल समयसं नागवास दन थाहां वयाव पलाख्वाँय् समेत निर्भय जुयाव थाहां वयाव शोक बेलस समस्त सैनिकपिनि निन्दासं जुयाच्वन खनाव अति त्रास चायाव अन वने थन वने मसियाव धोबिया छेँसं सुलाव च्वंवन। थ्व बेलस बतक सामुद्रिकानं थुगु दहनं चिवा कयाव शोक बेलस कबीर कुमार थुगु दहनसं मदत धकं सियाव अननं धोबिया छेँसं वनाव स्वल। थ्व बेलस धोबिया छेँसं कबीर कुमार दु धकं सियाव सैन्य लोकपिनिसं धोबिया छेँसं घेरा बियाच्वन। भो आनन्द, थ्व बेलस धोबियाया मनसं अति ग्यानाव वस्त्रभरण धाये हिज्या पोलसं दुने तयाव मखंक जत्न यानाव ति जक छेँनं पिदयाव गंगाया तीरसं त्वःताव बिल। थ्व बेलस गंगाया शरण वने धकं क्वब्वाना वन। थ्व बेलस गंगानं दुरु कयाव रक्षा यानाव तल। थ्व बेलस बतक सामुद्रिकानं गंगाया तीरसं वनाव कुसि वनाव अननं गंगा वानाव धाल, हे गंगा देवी, आम बालक जुलं जिमि राजाया शत्रु जुयाच्वंम्ह छलपोलसेनं छाय् गुप्त यानाव तया पिछ्वया हइ जक नाना तनं हालाच्वन खनाव अननं मृत्तिका वरण धायागु चाकु बियाव वंम्ह कुमाःया ल्यूल्यू वनाव च्वन। छु याये कारण पराक्रम मदत, छु दा जुद्ध याये सामर्थ्य मदयाव समय बिचाल यानाव दुःख भोग यानाव च्वन खन। थनंलि बतक सामुद्रिकानं कुमाःया छेँनं सुलाव च्वन धकं सियाव घेराव बियाव च्वन। व आनन्द, थ्वम्ह कुम्भकार सिपाइँ गणपनिसं बतक सामुद्रिकां छेँसं घेराव बियाव च्वन खनाव थ्वम्ह राजकुमारया उपसं करुणा तयाव थःके वनाव मनसं तयाव भालपाव थ्व थःम्हं कुमालयात जत्न जुक्ति यानाः गथे धालसा सम्वेदन धाये सिकंया प्रमाण यानाः थःम्हं कबीर कुमालयात सीम्ह थें यानाः पताम्बर धाये द्यः नं फाय्काव स्वानमाला नं समेत तयाव प्यम्ह प्यखेर च्वनाव कुबियाव न्ह्यःने बाजा नं थाकाव धिंताल तयाव धिंक यंकाव त्वःता बिल। थ्व बेलस कुम्भकारं ल्हातं हतुलपाव बिन्ति यात, भो कुमार, आव छ्वया जिमिसं नं मफयाव जत्न जुक्ति यानाव थ्वया प्राण रक्षा यानाव हयेधुन। आव छलपोलया गनत जिल अनत बिज्याहुँ धकं बिन्ति यानाव बेला बियाव छ्वत। आव कबीर कुमार अन चम्पक नागराजथाय् मच्वंसे तिजक थाहां वः। चम्पक नागराजथाय् थाहां वयाः तिजक स्वःवल ला निम्ह बचय् ला जुइमाल। तिजक थाहां वयाः चाःहिउ रात्रिखय् थाहां वयाः स्वःवल ला, ओहो, दक्व द्यनाच्वंगु अवस्था जुयाच्वंगु ला, दक्व न्ह्यः वय्काच्वंगु। थ्वया मौका बिस्युंमाः धकाः अन तिजक पलाःख्वाँय् सी मदय्क वः। पलाःख्वाँय् सी मदय्क। झी वनीबलय् भौचा थें जुइ मला। अयो, टाइम मदय्क तिसकं बिस्युंनाः गनय् गनय् जुयाः बिस्युंनाः ध्वबय् छेँय् बिस्युं। ध्वबय् छेँय् बिस्युं, ध्वबय् छेँय् बिस्युं सुलाच्वन। व पटक सामुदी का धाइम्हस्यां अन अय्क व ध्यान स्वः। अन ला मदये धुंकल का। कबीर कुमार थन मदये धुंकल, गन वन जुइ का, स्व स्व धाल, व ला, हला। पलाःख्वाँय् स्यूम्ह व पटक सामुदी का नं स्व स्व ब्वाँय् वन का। ध्वबय् छेँय् थन तले थाहां वन का, का ज्वनेमाल का, का थन तले क्या घेराउ ब्यु, घेराउ ब्यु धाल। सैनिक सिपाइँ सकस्यां घेराउ ब्यु धाल, ज्वनेमाल का, थन हे तले दु का, ज्वँ ज्वँ धाल। आः ध्वबिया ला फुरु फुरु क्वहां वल। हला? ध्वबिया क्वहां वल, क्वहां वयाः तले सुं वनेमाल का, च्वयातये छं तले नं मचा स्वयेत ला मरु, मरु, सुं नं मरु तले स्वये। जि थ्व वसः प्वः छकः जि मेथाय् तया वयेत्यना हो। सुं नं मरु, वसः प्वः का जि सुं मरु धकाः धया। सुं वसः प्वःलय् दुने, ध्वबिया वसः प्वः गय् च्वं हला। एकदम तक्व जुयाच्वनी। वसः प्वःलय् दुने मचायात स्वथना सिना, वसः प्वः थें च्वंगु क्वबिया यंका यंका का थन हे गंगा, अन त खुसि सुथय् त्वःता थ्व। अले अन हे खुसि सुथय् त्वःता थें का थन हे तक तक जिं रक्षा याये फु, उयां लिपा जिं मफुत धकाः धया। अन नं ध्वबिया छेँय् नं बिस्युं। हला? ध्वबिया व छेँय् नं बिस्युं वना, गंगाया तीरय्, गंगाया तीरय् नं बिस्युं वना वना च्वंच्वन अन। हला? खुसिं खुसिं बिस्युं का। हला? कबीर कुमार खुसिं खुसिं बिस्युं वनाच्वन, गन वने गन वने जुल। आः वना गन वने, हला? अले चाकु बियावःम्ह कुमाःत प्रजापति धाइ, हला? चाकु बियावःम्ह कुमाः नाप ल्यूल्यू वन, जितः समस्या जुल सुंचे। थन जि ब्वनायंके नं धकाः धया, कुमाः नं ब्वनायंकल। कुमाः नं छेँय् ब्वनायंकल। व पटक सामुदी धकाः का थन छेँय् नं मदये धुंकल। का जितः छलय् याना वन। का का नुनु ब्वाँय् नं धाल, अन नं ब्वाँय् वन। गा थन ला खुसिं खुसिं वनाच्वंगु दु नि थ्व। अन लः सं कयाः उयो तुति पलाःख्वाँय् दक्व सी दु का नुनु धाल वनाच्वन। व वंगु पलाःख्वाँय् नं स्वस्वं वन कुमाःया छेँय्, का थ्वया छेँय् दुका व मचा थन हे दुका। व कबीर कुमार थन हे दुका, का का घेराउ बि धाल, अन घेराउ बिल, का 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 ज्वँ ज्वँ धकाः धाल, दक्वस्यां हला, अनेक शस्त्र अस्त्र ज्वनाच्वन। आः कुमाःयात नं समस्या जुल, आः छु याये? कबीर कुमारयात रक्षा ला याये हे माल। तसकं बांलाः कबीर कुमार। यइपुसे च्वनाः थय् नाइसे च्वं, थय् बांलाः व मचा। खँ ल्हाइनिसें कयाः सारा हयो विद्या नं सइच्वं। तर चिर खः नि। अय् जुयाः जिं बचय् यायेमाः छितः धकाः धयाः उइत सीम्हय्सित थ्यन थें सीम्हय्सित थ्यनाः द्यवं फाय्कल। द्यवं फाय्काः का अन च्वंपिं फुक्कं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। का जि मचा छम्ह सित धयाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। अले बाजं थात हला, तुं पाकुं छेँ हला, सीबलय् थाइ नि हला। अयो बाजं थानाः वइत सीम्ह थें यंकल। प्यम्हय्सियां क्वबियाः उके द्यवं तयाः क्वबियाः यंकल। यंकाः दूर भुवनय् तक गन तक यंके फु अन तक यंकाः का जिं थ्व जक याये फु। थ्वयां जक जिं याये मफुत। अले इमिसं ला तले वनाः स्वल, गनं मदु। मचा गन तक ल्हासा, यंकू, सीम्ह थें यानाः यंकू, वया लागि ज्वः, मला, छलय् यानाः यंकल। नु ब्वाँय् नु धाल, अन अन लिना यंकल। गन वन जुइ थ्व मचा धकाः इमिसं लिना यंकल। व कुमाः ला लिहां वल। थ्व बेलस कबीर कुमार अन वने थन वने मसियाः वनान्तरं दुहां वनाः फलमूल आहार यानाः थुगु समाचार सियाः गोविका मन्त्रिनं थः सैनिक सिपाइँ सकलें मुंकाः नाना प्रकारं शस्त्र अस्त्र ज्वंकाः हाहाकार लाय्‌बुयाः थ्व वनान्तरं दुहां वन। थ्वबेलस कबीर कुमारं मनसं भालगु, हा दैव, जिगु कर्मसं च्वयाहःगु सुनानं मिते यानं याये मज्यूगु। गन जि गन वने, अन थन वने धकं मस्यूगु जिगु कर्म जा नाप नाप वयाच्वन खनी। आः स्वयाः कर्म भोग मयासें मजिल, सुयातं नं मगाः खनी धकं भालपाव वनया ज्वलं ज्वलं झालं झालं विवेक मयासें बिस्युं वनाच्वन। थ्वबेलस ग्वबिखा मन्त्रीं धालसा केवल थ्वम्ह राजकुमार नापलानि तुं ज्वनाव स्याये धकं तत्पर यानाव वयाव च्वन जुल। थ्वबेलस कबीर कुमारं लुइके मफयाः मन्त्रीया मनसं अति उसि धायाव सलबा म्हसं च्वनाव बेगं बान वयाव च्वन बेलस थ्वम्ह बेलस कबीर कुमार ग्वबिखा मन्त्रीं सलया म्हसं च्वनाव खनाव वःगु खनाव वनया मनसं अति त्रास चायाव बेगं बिस्युं वन बेलस अगोचर जू धाः। अगोचरसं जुयाच्वंगु अगाध राक्षसया गालसं थ्वम्ह कबीर कुमार कुतुं वन। थ्वबेलस अगाध तयाच्वनसं च्वंगु सिमासं च्वन कबीर कुमारया गलसं क्वखाय् तयागु मणिक माला सिमा कथसं क्यनाव कबीर कुमार कुतुं वन। थ्वबेलस ग्वबिखा मन्त्रीं खनाव सलम्हनं क्वहां वयाव स्वःगु बेलस अगाध धाये थागा मदुगु च्वंगु थासं कुतुं वंम्हया जीव रक्षा जुइ मखुत, जुइ वा आः जीव रक्षा जुइ धकं भालपाव मणिमाला कयाव मनसं हर्षमान यानाव थव राज्यं लिहां वनाव अललमन्त्र राजायात अनया विस्तार सकतां कनाव मणिमाला ल्हातिसं लःल्हानाव बिल। थ्वबेलस राजाया मनसं हर्षमान यानाव ग्वबिखा मन्त्रीयात प्रसाद बिल। आः गन वने गन वने बिस्युं थाय् मन्त, अले जंगलं जंगलं बिस्युं, वनं वनं बिस्युं, झालं झाः हे वने झाः, न्हाय्कं झाः, अले तकं झाः, अयो दुथासं वनं वनं बिस्युं गन वने वा, वना गन वने वा, व सलगं गयाः बिस्युं वया च्वंमिस्त ज्वन्त, सलय् गयाः ब्वाँय् वयाच्वंच्वं। सैनिक सिपाइँपिं शस्त्र अस्त्र ज्वनावं खनेवं ज्वनाः स्याये धकाः ब्वाँय् वयाच्वंगु। आः वने थाय् मदु, विवेक विचार याये मफुत। क्वय् छु दु, गय् दु, अन गाः दु, अन गाः मदु, अयो छुं हे सी मखु। बिस्युं वनाच्वन, बिस्युं वनाच्वन, थागा मदुगु गाः धाइ, अयो गालय् कुतुं वन। थागा मदुगु गालय् धारां कुतुं वन, च्वय् आकाशय् व राक्षसं थय्क फयाच्वंगु थाय् क्यनातःगु दु। अयो थागा मदुगु गालय् राक्षस, उसे वर्ण जुयाच्वंम्ह व राक्षसं न्ह्यावं अन च्वं कुतुं वःपिं दक्वं नइगु। आः कुतुं वःगुसित वं नइगु मला। अय्‌म्ह व राक्षसयात व गालय् थागा मदुगु गालय्। थुकिं थागा मदुगु गालय् कुतुं वन। गनं नं वनेबलय् झीसं नं बडो होश यायेमाः। अय्‌थाय् लाः वने फु। अय्‌थाय् गालय् ध्वांब्रां कुतुंसेंलि व ग्वबिखा मन्त्री क्वहां वयाः आः थय्क स्वल, थ्व ला थागा मदुगु गाः धाः। गपाय् गाः, गथे गन छु दु, गय् दु, छुं हे मदु, मस्यू, तर उयो मणिमाला सिमाय् थानाच्वंगु खन। व सिमाय् थानाच्वंगु मणिमाला ज्वनाः आः थ्व मचा बचय् जूसा जुया जुल, बचय् मजूसा छु आः, मला धकाः वनाः राजायात बिन्ति यात, हे महाराज, का, जिं कया हे न, का स्व, व मचा मानत धाः सित। कबीर कुमार सी धुंकल, उके प्रमाण छपिन्त थ्व हे मणिमाला, वं क्वखायातःगु मणिमाला धकाः मणिमाला बिसेंलि राजा हर्ष जुल। अललमन्त्र राजा खुसी जुयाः वयात का, छन्त सिरपाः आः बिल का जिं। मला, छं चाहिँ आः जिगु प्रति याःगु खत का धकाः वयात सिरपाः बियातल। थनंलि थ्वम्ह कबीर कुमार जुलसां अञ्जन नाम जक्षराजं दुःखयाः प्रतिपाल यानावतल। थ्वम्ह जक्षराज गथिनं धाःसा चान्हनिनं थुगु अगासं च्वनाव अञ्जन थें हाकुसे वर्ण जुयाच्वंम्ह अति भयानक मूर्ति पंक्षीगण ब्वसि वन थें ब्वसि वन फयाच्वंम्ह कलंक दोष धायेगु छुं नं मदयाच्वन। नील वर्ण जुयाच्वन। थथिंम्ह राक्षसं पातालं च्वनाव भो आनन्द। थ्वबेलस ग्वबिखा मन्त्रीं सुरमामती रानीया थासं वनाव अनया विस्तार सकतां कनाव रानीया मनसं निराशा जुयाव भृगुप धाये नसिकापसं क्वब्वानाव प्राण त्याग याये धकं तयार जुयाच्वन। थ्वबेलस आकाशमार्ग जोगिनी गणपनि वयाव आज्ञा दय्कल, हे मां सुरमामती, छाय् छं अम्थिनगु पाप कर्म यायेत्यना, छं प्राण त्वःते म्वाल, छाय् धालसा छं पुत्र कबीर कुमारया प्राण दनि थुका, छं मनसं शंका याये मते, छं पुत्र जा अञ्जन धायाम्ह जक्षराजनं पालना व तइतल तिनि थुका। हे सुरमामती रानी, थ्वतेया कारणं छं धन्दा काये मते, थ्व खँ जा ग्वबिखा मन्त्रीया छलजालं थुका धकं नाना प्रकारं धीरज बियाव लिहां बिज्यात। थनंलि सुरमामती रानीया मनसं अति हर्षमान यानाव करुणामयया नाम कयाः श्री बुद्ध धर्म संघया भजन यानावच्वन, श्री अष्टमी व्रत दनावच्वन। थ्व बेलस करुणामयया प्रत्यक्ष जुयाव सुरमामति रानीयात आज्ञा दय्‌कल, हे रानी सुरमामति, छं नं मनसं हताश चाये मते, परन्तु छं नं पुत्र कबीर कुमार नाप वनाव च्वय् दने तिनि। थनिया दिनसं अञ्जन नाम दक्ष राजानं पालन यानावल। आव थनं थाहां वनाव दुर्गावनसं दुहां वनाव थव कर्म भोग यानाव वइतिनि। थ्व बेलस छं नं पुत्र उद्धार यानाव छ्वया हये धकाः आव आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सुरमामति रानीया मनसं हर्षमान यानाव श्री करुणामयया भक्ति भाव यानाव पुत्र कुमार नाप वनेया वाञ्छा यानाव श्री अष्टमी व्रत दनावच्वन। थनंलि कबीर कुमारनं जुलसां थःम्ह अञ्जन नाम राक्षसयाके बेला कयाव थाहां वयाव देश भ्रमण जुयाव वंगु कर्मया फलनं महादुर्गा वनसं लानाव थ्व वन जुइ गथिं नं धालसा धुँ, सिंह, चल्ला आदि वनजन्तु बास यानाच्वन। हनं जुजुनि धाये ख्वलया थिनागु ल्वहं तयाः व्याप्तमान जुयाच्वन। हनं किसिया थिनागु पम्चा जुयाच्वन, मत्त जुयाच्वंम्ह शंखमुखी खिचा धयाम्ह छम्ह दयाच्वन। हनं थ्वम्ह खिचाया नाम मात्रनं वनजनया जनावरपनि सकलस्यानं कम्पमान जुयाच्वन। थथिंगु वनसं कबीर कुमारया लँ दानाव उखें थुखें स्वल जूगु बेलस छगुलि थानसं म्ह नाप घाल जुइकाच्वंगु पुरुष छम्ह खनाव मात्रनं अति करुणा चायाव स्वयाच्वन। गथिनं पुरुष धालसा म्हसं घाल जुयाच्वंगु हि पिहां वयाच्वंगु खनाव मिखानं ख्वबि धारा हाय्‌काव पिकयाव थःगु वेदना सह याये मफयाव केके तुला ग्वग्व तुला च्वनाव भुजिमन भुंकाव थरथरायमान ग्यानाव च्वंगु खनाव कबीर कुमारं थुक सह लिपे मफयाव थःगु दुःख ल्वःमंकाव थ्वम्ह पुरुषया वेदना स्वयाव चिचिमिक चिमिसं ब्वय्‌काव कम्पन यानाव, भो दुःखी पुरुष, छं शरीरसं सुनानं आमथे घाः यानाव बिल धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह पुरुषनं बिन्ति यात, हे महापुरुष, सिस्करपनि सु खः, छाय् थन वया धकं धाःगु वचन न्यनाव कबीर कुमारं आज्ञा दय्‌कल, भो दुःखी जन, स्वया दैवया विमूढ जुयाव ग्वबिखा मन्त्रीनं छल यानाव थथिंगु वनान्तरसं लात। जिजुलं अन वने थन वने मसियाव वया बेस चण्डाल पुरुषपनिसं थुगु लँ नं क्यना वल। भो दुःखी जन, आव गथे याये धकं धाःगु वचन न्यनाव थ्वम्ह पुरुषं धाल, भो महापुरुष, जिं बिन्ति याये, न्यसि बिज्याहुँ। गथे धालसा सुदास नाम ब्याधा छम्ह वयाव च्वने दु। थ्व ब्याधा जुइ गथिंम्ह धालसा सह यानां सह याये मजियाव च्वंम्ह जनावरपनिया जन्म राजा जुयाव च्वंम्ह महाभयानक ब्याधा छम्ह दयाव च्वन। हनं शंखमुखी धायाम्ह खिचा छम्ह दयाव च्वन। थ्वम्ह खिचा जुइ गथिंम्ह धालसा शंखया थें च्वामुसे च्वनागु म्हुतु जुयाव च्वन। अतिनक भयानक मूर्ति। थ्वम्ह खिचानं न्यानाव आपालं लोकपनि मोचके धुंकल। भो महापुरुष, जितः नं थ्वया खिचां न्यानाव थुगु शासन यानाव च्वनेमाल। छु याये, जि म्वाये धयागु निराश जुल। मन्त्र मान्त्र धाये क्षण मात्र जक म्वाये दनि। जिगु माया क्वना च्वने दी म्वाल। झासने झासने छाय्‌नं धालसा थ्वम्ह खिचा वइगु समय जुल। हे महापुरुष, गथे धालसा मध्याह्नकाल समयसं निभालं उत्ताप जुयाच्वनागु बेलस प्यास चाःगुलिं उखें थुखें आहार चूमलाः वन। थ्व बेलस आहार लुइके मफयाव जि थासं वयाः हि त्वं वइगु थ्वनं व बेलस थ्वम्ह कबीर कुमारं मनसं भालु, आव गथे याये, थनिया दिनसं धालसा जिके शस्त्र मरु, अस्त्र मरु, अन जि मामनं बियाहःगु मणिमाला सुद्धान्तं मरु, थन अन वन धकं धाये मफयाः वन। आव गथे याये माल धकं धाःगु आत्मायात करुणा याव भय चायाव आशा धयागु कोटसं कुना तयापिं बनिजालपनिसिगु खँ लुमंकाव मनसं अति त्रास चायाव हनं फयाथें फयाथें धीरज यानाव, हा दैव, थनिया दिनसं जिगु कर्मसं गथे याना हल, राजाया कुलसं जन्म जुयाः नं राजकुमार धाय्‌का च्वने द्वम्ह छु याये, जि दाजुया नं कारणसं बैरीया भाव तयाव दुःख बी वल धकं मामनं सुद्धान्तनं त्वःता हल। वनया बास यानाव थथे थथे धयाः नं ग्वबिखा मन्त्रीनं वनान्तरं थ्यंकाव जितः स्याये धकं इच्छा यानाव सिपाइँपनिसेनं लिनकाव अन वयाव चम्पक नागराजा वनाः थनं नं नागराजानं ग्यानाव जितः त्वःता हल। थमनं मजियाव धोबिया छेँसं वनाः धोबियानं गंगात लःल्हाना बिल। थ्व बेलस गंगानं रक्षा यानाव तल। नाना मातनं द योगु सह याये मफयाव कुम्भकारकया छेँनं वनाव राजाया भयनं ग्यानाव थुगु वनान्तरं त्वःता वतल। थथे धयाः नं पापिष्ठ ग्वबिखाया लिना हयाव अञ्जन राक्षसया ल्हातिं लानाव विलम्बनं थन राक्षसनं बुझय् यानाव थथिंगु परिवर्तन जुल। हा दैव, आव जिं गथे याये, थुगु भयनाव मोचन याये धकं ब्यु धकं हालाव च्वनाव बेलस ग्वम्ह चाण्डाल पिष्ट सुदास नाम ब्याधाया खिचायागु घंघला शब्द ताये दयावल। गथिनं ब्याधा धालसा चण्डकोण्ड भुञ्ज धाये ल्हाःतुतित पुइ जुयावच्वन। हनं धनुकबाणसं दुवानाव मिखा जक ह्याउँक कनाव महाक्रोधं चाकसिक उलाव स्वयाव भूमिकम्प मान जुइक पलाक सिनाव तःसरं ल्हाः थरथर ल्यूल्यू तयाव शंखमुखी खिचायात खिचानं ब्वनाव थ्वम्ह खिचा जुइ गथिनं धालसा धंवा तताहाकः जुयाव च्वंगु चुपि थें च्वंगु म्हुतु धालसा नं शंख थें च्वनाच्वंम्ह हनं ल्हाःतुति सहितं भेटनं किकाव वःगु खनाव चल्लागणपनि महावेगं बिस्युं वन। थ्व बेलस वनया जनावरपनिसं बिस्युं वंगु खनाव वनजन्तुया काल जुयाच्वंम्ह शंखमुखी खिचानं वांवां उनाव थ्वम्ह जनावरपनिस लिनाव हःगु खनाव वनया जन्तुपनिसं सिंह, धुँ, गैंडा, गुर्ज, वम्पस इत्यादि थःथः जीवया रक्षाया निमित्तं सकलें बिस्युं वःगु खनाव वया थ्वया मसियाव आतां च्वंगु खनाव थव ब्याधानं शंखमुखी खिचायात लाय् लाय् बुयाव हालाव हल। थ्व बेलस थ्वम्ह शंखमुखी खिचानं कबीर कुमार खनाव एक मन यानाव कबीर कुमार तुं स्वयाव वेगनं ब्वां वःगु खनाव थ्व बेलस कबीर कुमारया मनसं अति त्रास चायाव थ्व वनजन्तुपनि नापनं वेगनं ब्वां वन। थ्व बेलस कबीर कुमार बिस्युं वंगु खनाव थ्वम्ह ब्याधानं लिल वल। थ्व बेलस थ्वम्ह ब्याधानं खनाव वना थासनं लनाव खनाव कबीर कुमार वया थ्वया मसियाव अम्बल सिमाया गयाव सिमा कचानं किकाव सुलाव च्वन। थ्व बेलस सुदास नाम ब्याधानं मखनाव उखें थुखें स्वयाव च्वन। बिचाः ल्यूल्यू यानाव थःगु च्वनागु सिमाया क्वसं थ्यंक वयाव च्वल। थ्वम्ह ब्याधानं गथे याये सिमा कचानं उलाव थथे स्वयाव हनं शंखमुखी खिचानं वांवां उनाव तिंतिं न्हुयाव सिमा कचानं उलाव च्वन। हनं थ्वम्ह ब्याधानं धनुक बाण तयाव थः स्वयाव खनेन तुं कय्‌कय् धकं च्वनाव च्वन। व कबीर कुमार बिस्युं वनाच्वन मला। आः बिस्युं वनाच्वंवं अन अगाचा नाम गाडा व गालय् कुतुं, गालय् कुतुं व जक्ष राजा धाइम्ह राक्षस। आकुसे च्वंम्ह स्वया ग्यानापुसे च्वंम्ह व राक्षसयात लाव। व राक्षसयात ह्यय्‌कल वं। अय् ह्यय्‌कू। थ्व ह्यय्‌काः व राक्षसयात बुझय् यानाः जितः त्वःताब्यु धकाः सारा वइत मला थः पाजु नाला, पाजु नाला वइत ह्यय्‌कू। अले ह्यय्‌केगु वं वइत च्वय् थतल। हला, च्वय् थतयाः गालय् च्वय् थ्यंकाः का, छ थनं बिस्युं वा, थन च्वने म्वाःल, छं धन्दा काये म्वाः, गन छ थनं हुँ धकाः धाल। अले अनं व बिस्युं वयाच्वन। आः बनं बनं बिस्युं वयाच्वन। आः गन वंसा ठीक जुइ धकाः वन, छम्ह मनू घाः जुयाच्वंगु मनू खन। हि वयाः सिथि सिथि च्वनाच्वन। ए, छन्त सुनां न्याः? छाय्, छु जुल छन्त धकाः थपाय्‌च्वं घाः घाः जुयाच्वं। छु जू छन्त धायेव? जिगु दुःख छन्त जिं छाय् कने धाल। आः वया दुःख खनाः कबीर कुमारयात व जूगु दुःख हे वया ल्वःमं। मेम्हय्‌सिगु दुःख खनाः वया दुःख ल्वःमं। अपाय्‌च्वं वया दुःख जू, आः गय् जुयाः जक दुःख जुल जि धकाः थःगु दुःख अपाय्‌च्वं दुःख जू, थःगु व दुःख ल्वःमनाः वयाके न्यनाच्वंच्वन। अले वं थःगु दुःख वेदना खँ फुक्कं कनाच्वन। थन शंखमुखी खिचा छम्ह दु, अले ब्याधा छम्ह दु। व खिचां न्यानाः मनूत यक्व हे स्याये धुंकल। तसकं ग्यानापुसे च्वं, खिचा नं तःधंगु सिकारी खिचा। तसकं तःधंगु ग्यानापुसे च्वं। धंगु तताःहाकः न्याये वया वं गुखः थातमथ यानाः स्याइ, अले हि त्वनी। अले मालकी मालकी टाइम टाइमय् वयाः हि त्वं वइगु का। आः जितः नं अथे हे यानातल, जि सी नं। आः वया ताप जुल कि वयाः हि त्वं वइगु। अले व ब्याधा छम्ह दु। माइर हे मरु ब्याधा। तसकं तःधिकः च्वं, तुति ततःपु, ल्हाः ततःपु, ग्यानापुसे च्वं, हला। अले बाण तयाः दुरुरु ब्वाँय्‌बलय् व छकः ब्वाँय् वल कि थज्याःगु आवाज वइ, हला। लाकां न्ह्याइ मखु नि, हला। लाकां मरु वया तुतिं ब्वाँय् वइबलय् धुकु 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 आवाज वइ। अथे आवाज वय्‌क ब्वाँय् वयाः अन वइ। आः व वइगु समय जुइगु ला, थन च्वने म्वाःल, बिस्युं हुँ थन। जिगु ला जीवन फुत फुत, छंगु जीवन बाकि दनि, छ बिस्युं हुँ, थन च्वने म्वाःल, बिस्युं हुँ, बिस्युं हुँ धकाः अय् हाला च्वंच्वं हे वल रा। खिचा वःगु, हला, वाउँ वाउँ या खिचा वःगु। खिचात नं तसकं ग्यानाः, खिचां न्यानाः मनू ला गुलि सीगु ला, गुलि सीगु ला, मला। अय् ला आः थौंकन्हय् इन्डियाय् नं अथे यक्व हे सिनाच्वंगु दु का। ए, खिचातय्‌सं न्याइ। मनूत स्याइगु। यक्व हे मनू स्याये धुंकल, आः दः नं स्यायेत तयार जुइधुंकल, जि नं सी हे जुल, जि माइकं च्वने म्वाःल, छ बिस्युं बिस्युं धकाः हाला च्वंच्वं हे वःगु। खिचा वाउँ वाउँ वनाः वल, खिचायात घांगला चिकातःगु दु का। घांगला वं नं न्ह्यानातःगु दु का। अले आवाज वः, गाङराङ, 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 गाङराङ खिचा, व घाङ्लाया आवाजय् ब्वाँय् वल। आः गन वनेगु का, चल्लात बिस्युं न्हू ला, जि नं चल्लात नापं बिस्युं वंसा ठीक जुइ। आः जिके छुं हे मरु, शस्त्र मरु, अस्त्र मरु, जुजुया काय् धकाः च्वनाः नं छु याये। अय्‌म्ह ब्याधा छम्ह खिचा छम्ह खनाः ग्यानाः बिस्युं च्वन। अय् चतुःषष्टि विद्या सः धकाः धयां अय् समय अय् जुल। अय्‌जूगुलिं आः थ्व हालाच्वना जुइ मखुत, जि भय चाःगु मखु, अय्‌सां जि बिस्युं वनेमाल, थ्व समयखे बिस्युं वनेमाः हे जुल। जिगु कर्मया भोग जिं मयासें मगाः। अकिं जिं कर्मया भोग यानाच्वनागु धकाः वं अय् मतिइ तयाः बुरुरुरु बिस्युं वल। आः मेमेपिं जनावर जन्तु जकं बिस्युं का। अले मनू खः, मनू मचा बिस्युं मखुत, गन वने गन वने काचा काचा थाहां वन। सिमाय् गयाः काचा काचा थाहां वं, अम्बः माः लानाच्वन। हला? अम्बः माः लानाच्वन, अम्बः माः च्वय् च्वकाय् थाहां वनाः व सुलाच्वन। अले अम्बः माःया हःत थें सरर जुयाः तथःपि जुयाच्वनी। व अम्बः माः व हलं किकाः च्वकाय् च्वनाः स्वयाच्वन। खिचां खनाच्वन। खिचां खन, तिंतिं न्वयाः वइत वयाच्वन। व ब्याधां मखं, ब्याधां खने वयाः कय्‌के धकाः धयाः वइत बाण तयार यानाः थय्‌क सालाः कय्‌केत तयार जुल। खन कि ला वं कय्‌क छ्वइ जुल हला। आः वं चाकः चाकः हुलाः स्वलाच्वन ला। उखे चाकः हुलाः स्वल, वं उखे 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 यानाः व किका किका सुलाः सुलाः च्वनाच्वन। आः छु याये, कय्‌के नं वं हला। आः समय अय् जुल। समय ठ्याक्क जुयाच्वन का, व कय्‌के नं धया हला। अय् जुयाच्वन। व आनन्द थ्व बेलस थ्वम्ह खिचां धया धंवा खनाव, खिचाया धंवा खनाव थ्वम्ह ब्याधां धनु कनबालं स्वयाव हाहाकार हालाच्वंगु शब्द तायाव अन थ्व ब्याधां ह्याउँक मिखा कनाः वाकत न्हिलाव चाक चाक उलाव स्वयाच्वन। कबीर कुमार मनसं भालपाव, ओहो आश्चर्य, राजाया धालसा चक्रवर्ती खः जि। अन बारम्बार राजा धयाम्ह देवराज खः। थ्व पनिसया नापं ज्वरी जुयाव च्वन। परस्पर जुद्ध यानाव च्वनाम्ह जि खः। छु याये, थनिया दिनसं थथिंम्ह ब्याधां नं लिकाव खिचां नं वां वां उकाव च्वनेमाल। हा दैव, थनिया दिनसं धालसा जिगु ल्हातसं शस्त्र मरु, अस्त्र मरु, थथे धयाः नं जिमां नं बियाहःगु मणिमाला सुदान्तं नं गन कुति वन, गन कुति वन मसिया। हे परमेश्वर, थुगु मणिमाला खुन्हु दर्शा आकाशं ब्वसि वने। छु याये, थनिया दिनसं विधातां नं दुःख बियाव तल तिनि। थ्व पापिष्ठ ब्याधां नं थनिया दिनसं कारण मदु कारण दय्‌काव निष्कारण वैर्य भाव तयाव वल। छु याये, थथिंम्ह अकालया कारण जुयाच्वन। पापिष्ठया स्नेह तयाः नं मज्यू, मान्य यानाः नं मज्यू, गुण क्यनाः नं मज्यू, दान बियाः नं मज्यू च्वंम्ह थथिंम्ह दुष्ट जनयात गथे याये? हे दैव धकं दैवया नाम कयाः नं भिनका थुका धकं छु याये? क्षेत्रिय वंशं चूडामणि जुयाव च्वंम्ह चन्द्रमा समान राजकुलया भोग यानाच्वने दुम्ह थथिंम्ह ब्याधाया ल्हातिं वने मालिन। हा दैव, थव पूर्व जन्मया फलं थथिंगु दुःख भोग याये मालिन। थ्व संसार धाया पदार्थ सकलें नं अनित्य। थव कर्मया भोग नं जक नं यानाच्वने माल। थव नापं नं ल्यूल्यू वयाच्वनी खनी। हा दैव, थथिंम्ह ब्याधाया ल्हातसं च्वनाः नं दुःख नयाव च्वने माली जुल। थ्व संसारसं जन्म जुयाच्वनापनि सुयात नं जितः थें दुःख मजुइमा, आपत मजुइमा। हा दैव, पापया जाल थुकाः थथिंगु कष्ट जा सुयातं मजुइमा। हे दैव, थथिंगु असार जुयाच्वंगु प्राण फुइन धकं जि ग्याःगु मखुत। थ्व चण्डालया ल्हातिं वनेमाली धकं, अपमान जुयाः वनेमाली धकं च्वना। हे करुणामय, कृपा तया बिज्यायेमाल धकं ल्हातिं निम्हसां। हे दैव, थनिया दिनसं करुणात्मा जुयाव च्वंम्ह जितः रक्षा यायेमाल धकं श्री करुणामय नाम स्मरण यानाव च्वन। थ्व बेलस ग्वम्ह करुणामय नं जुलसां कबीर कुमारया महादुःख जुयाच्वंगु थःके भक्ति यानाच्वंगु खनाव अतिं करुणा चायाव महाधर नाम विद्याधर आराधना याना बिज्यात। थनंलि कबीर कुमारया मनसं अति वेदना जुयाव बिन्ति यात, हे करुणामय, थनिया दिनसं कारण मदु कारण त्वःतयाव ज्वरी मखु बिना कारणसं दुःख सियाव च्वनाम्ह जि उद्धार यायेत त्यल धकं नाना प्रकारं बिन्ति यानाव थःगु च्वनाव सिमासं अम्बः खानाव थःगु ल्हातसं निपा ल्हातं तयाव मिखा निपा नं तिसियाव श्री करुणामययात ध्यान यान शुद्धि यानाव थःगु अम्बल पासल पासल छाल। का अम्बः छाल छाल। छायाव नमस्कार यानाव ल्हात पासल पाव थःगु ल्हातं च्वनाव च्वंगु थ्व अम्बल छाल। नामेन आज्ञानं श्रीरत्नाकर नामया आज्ञानं माथर नाम विद्याधरनं दिव्य दृष्टि शोक स्वयागु शोक बेलस कबीर कुमारयात गुम्ह सुदास नाम ब्याधं धनु कथाः छायाव सिमासं च्वनाच्वंम्ह कबीर कुमारयात कैकेयीयात तया जुजुं खन अति करुणा चायाव हतासनं वेगनं वनाव आकाशनं ब्वाँय् जुयाव थुगुलि थानसं थ्यंकल वयाव सुदास नाम ब्याधायात शंखमुखी खिचा निम्हसियात च्वं थ्वपिं निम्हसिया उपरसं अति क्रोध यानाव चन्द्रहास खड्गनं प्रकाश यानाव छानाव धालसा बिना कारण अपराध मदय्कं मेवया प्राण कायेत तयार जुयाच्वंपिं सुदास नाम ब्याधा शंखमुखी खिचा थ्वपनि निम्हसियात चन्द्रहास खड्गनं शिर छेदन यानाबिल। थ्व बेलस सुदास नाम ब्याधाया ज्वनातःगु धनुक शिर नापंसं कुति वन। हनं अन्तकालं विलाप याक अहंकार यानाव स्वयाच्वंम्ह ब्याधाया खिचाया शिर त्वाःल्हानाव ब्यूगुया निमित्तं कबीर कुमारया वनजन्तुपनिस्या जीव रक्षा जुल। थ्व बेलस ब्याधाया हस्तसं लानाच्वंम्हया जीवया संशय जुयाव थथाय्‌मान ग्यानाच्वंम्ह कबीर कुमारयात भलसा बियाव आज्ञा दय्कल। थ्व बेलस माथर नाम विद्याधरया वचन न्यना मात्रं मनसं अति सुचुस्य वयाव बारम्बार नमस्कार तुतिचं निपातं भोकपया बिन्ति यात, हे परमेश्वर, हे परमेश्वरी, धन्य धन्य छलपोलया दयानं थनिया दिनसं मृत्यु दासं च्वनाम्ह जितः प्राण रक्षा यानाव बिज्याम्ह छलपोलयात चरणसं कोटि कोटि नमस्कार नमस्कार धकं करुणामययात नमस्कार धकं छलपोलयात विद्याधरयात नमस्कार चरणकमलसं बारम्बार कोटि कोटि नमस्कार धकं नाना मातं बिन्ति याःगु वचन न्यनाव थ्वम्ह विद्याधरया मनसं अति रस तायाव आकाशवाणी जुयाव थः नापं ब्वनावेन। कबीर कुमार तसकं ग्याःगु का, सीन का, समय अय् का ला छुं सेकेन्ड भित्रय् सीन का, टाइम मन्त का, अय् समय जुल का। व लात्तिल बाण लात्तिल सी हे सी मखु ला। व बाणय् अमिसं छु यानातइ धाःबलय् बाणय् च्वकाय् बिख तइदिउ का। बिख, बाणय् च्वकाय् बिख इलिउ का। अले व बाणय् च्वकाय् बिख इला तया स्वात कय्कसातं लाय्सातं बिख नं लाइ, उकिं घाः नं जुइ। अले व बिख म्हछम्ह दाःसा तुरन्त सी का। अय् ग्यानापुसे च्वंक तया वइ। अथे यायेत तयार जुयाः व कय्केत च्वंगु समय, अले व थरथर ग्यानाच्वंगु आः उपाय ला मन्त। आः जि सी धकाः ला ग्याःगु मखु, थ्व यःम्ह मला पापीया ल्हातं सी ला मिले मजुल। धर्मात्मापिं अनेक हला, अय्‌पिं मनूतय् ल्हातं सी जूसा नं खः का। आः छुं हे मरु, तं नं मखु, गल्ती नं मखु, छुं नं मखु, अथें हे प्वाःक धाय्‌क ब्यकाः स्याइ ला। समय अय् जुल, आः जि उपाय ला छुं हे मन्त, परमेश्वरया नां काःसा भिन, जि परमेश्वर करुणामय धकाः धया। करुणामययात नां कयाः व अम्बः पासा पासा अन हे च्वं, लिक्क लिक्क च्वं व अम्बः आः कय्कूसा कय्कल का, छु याये होला? करुणामययात स्मरण याः। व करुणामयनं वइत स्मरण यानाच्वं, व मिखा तिसिनाः करुणामययात वं आराधना याना। अय् यानाः मिखा तिसिनाः छु आराधना याः, करुणामयनं ला सीके धुंकल। च्वय् आकाशय् च्वंम्ह गु सुतुष्टा भुवनय् च्वंम्ह करुणामयनं वयात व कबीर कुमारयात दुःख जूसा स्वयाः आः सुइत छ्वःसा ठीक जुइ धकाः धयाः आकाशय् च्वनाः तुति निपा छक्क ब्वय्काः जुयाच्वनीम्ह विद्याधर धकाः विजेश्वरी माता। हला? व विजेश्वरी माता धाइ झीसं। उकिं विद्याधर। व विद्याधरयात विद्याधरी धाइ का झीसं। ना, विद्याधरी। विद्याधरी देवीयात का छपिं क्वहां बिज्याना तुरन्त हे उद्धार यायेमाल। आवश्यक जुइ धुंकल। इके विलम्ब छुं हे याये मजिल। वइत रक्षा याहुँ, प्राण रक्षा याहुँ धकाः धाल। आकाशय् ब्वयाः चाचा हिलाच्वं। हला? छथुं आकाशं ह्वाराक क्वहां वः। माया वना। छथुं आकाशं ह्वाराक क्वहां वः। स्व स्व जिमि मचायात कय्केत तयार छं थुइत आः मजिल। मला माया यानाः ज्यू हे मखुसेंलि छाय् धकाः धया। अले उयो छ्यं हे द्यनाब्यु। हला, खड्गं स्वाक छ्यं द्यना, खिचाया नं छ्यं द्यनाबिल। उइत नं छ्यं द्यनाबिल। अले उयो छ्यं नं कुतुं वन, शिरं कुतुं वन, व नं कुतुं वन, कुति वन व रक्षा जुल। रक्षा जुल, वनयापिं जनावर जन्तु नं रक्षा जुल, व कबीर कुमार नं रक्षा जुल। रक्षा जुल, क्वहां वा, क्वहां वा धया, क्वहां वा। अय्‌जुयाः व कबीर कुमारयात रक्षा याः, करुणामयनं रक्षा याः, वना विद्याधर। विद्याधर देवी हे स्वयं आकाशय् च्वनाः चाचा, चाचा हुला खला, चाचा, चाचा हुला। च्वनीम्ह, अले ल्हातय् अय्‌गु ज्वनातःगु दइ का। हला, कर्ति धाइ का, पात्र ज्वनातःगु। चाचाहुला सुइत धाल उइत रक्षा याइ का, आपत जुल। झीसं नं अय् आपत जुइबलय् अय् जुइमा, रक्षा जुइमा धकाः धयाः झीसं आपत जुइसां नं अम्बः छाया वये, गुलि तुरुन्त हे रक्षा जू धाःगु, सिल मखु ला। अकिं अम्बः छाया वये, उलि चाहिँ नि छथुं हे फल पाये जुइगु अम्बःया धाःगु। व रक्षा जुल। अले व विद्याधरी मांयात परमेश्वरं आः रक्षा याये माल, छपिं शरणय् जि आः सुया शरणय् वनी? जि छपिनि शरणय् धकाः पालि भ्वपुया धासें नि, आः मचा ग्याये माल, ग्याये माल वा। आः छन्त जिं ब्वना यंके वा धकाः धयाः विद्याधरी मांनं वइत ब्वना यंकू। हला, ब्वना यंकाः अनेक तनेक विद्या बिल का, विद्याधरी मांनं बिल का विद्या, हला। अकिं अन नापं ब्वना यंकल विद्याधरी मांनं। थ्वबेलस थःगु छेँय् यंकाः व महा आनन्दनं दिव्य भजन याकाः तल। थ्वबेलस छन्हुयादिसँ कबीर कुमारया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, हे कबीर कुमार, आव छ एकचित्त यानाव गथे ला श्री करुणामयया धयातःगु दु, जितः धालसा श्री करुणामय लोकनाथं संसार प्राणी दया चोक्कस्यात गुगु भय जुल, उ भय मोचन याना बिज्याःम्ह, अन संसार सत्त्व प्राणी उपरसं करुणा तया बिज्याःम्ह, थ्वम्ह लोकपनि उद्धार याये कारणसं जितः भाला बियाव तल। माथर विद्याधर नाम प्रख्यात यानाव तल, परन्तु हिंसा यायेगु छता बिया मत। व विद्याधरयात नं हिंसा यायेगु चाहिँ कर्म बिया मत धाःगु। हिंसा यायेगु, प्राणी हिंसा यायेगु कर्म बिया मत। तर जिं हिंसा याये नं, छुकिया लागि जिं हिंसा यायेगु कारण अय्। हिंसा याये मते धकाः धयाः जितः नं धाइतः, करुणामयनं ज्या बियातः। करुणामयनं सारा जगतय् रक्षा याना याना बियाच्वनीगु। दः नं अथे ज्या बियातःगु खः। जिं नं वया अनुसारं जिं ज्या यानाच्वनागु। आः थौं चाहिँ जितः नं अय् हे समय वल, प्राणी हिंसा याये मते धकाः बियातःसां जिं हिंसा यायेमाः अवस्था वयाः जिं याना, तर छं याये मते धकाः धयाः जितः धाः। करुणामयनं लोकपनि उद्धार यानाव जितः भाला बियाव माथर विद्याधर प्रख्यात यानाव तल, परन्तु हिंसा यायेगु छता बिया मत, बिया मत। हे मानव कबीर कुमार, थ्वते कारणसं राग द्वेष मोहया बससं च्वनावन च्वंम्ह ब्याधा हनं शंखमुखी धयाम्ह खिचा थ्वपनि निम्हं जिं हिंसा यानाव छ्वये धुन। हे कबीर कुमार, आव छं गथे गथे जुल, छन्त जूगु खँ दुःख विस्तार जितः कनेमाल धकं धाःगु वचन न्यनाव कबीर कुमारं अति कोमलगु वचन तयाव थःगु दुःख वेदना सम्पूर्ण वृत्तान्त कन। थ्व बेलस कबीर कुमारं दुःख स्यूगु वेदना दुगु संकष्ट अति करुणा चयाव थ्वम्ह कबीर कुमारयात मालकुट विद्या आदिप नाना प्रकारया मोहन विद्या, चतुष्षष्टि विद्या पारंगत जुइक स्यनाबिल। बेला बियाव धाल, भो कबीर कुमार, आव छं मनसं भालपाव वयागु कार्य यात वनी। छं नं जुलसां थःगु राज्य लिहां वनाव राज्य भोग यानाव सुख आनन्दं च्वनावनी धकाः आशीर्वाद बियावल। भो कबीर कुमार, आव छ जुलसां थानं थानं अनं मोहन विद्या यानाव जगत मोह यानाव धुंकाव छं राज्यसं थ्यंकः वनाव छं अवया सिंहासन जायाव राज्याभिषेक याव धकं चक्रवर्ती राजा जुयाव प्रजालोकपनित पालन यानाव न्हिथं न्हिथं शुक्ल अष्टमी व्रत यानाव च्वनावनी। परन्तु हिंसा छता याये मते। हिंसा मयातसा छं ननानं स्वर्गवास लाये दइ। विशेषं करुणामययात रक्षा याइ। करुणामयनं रक्षा थनंलि सकल लोकनं मान्य याये धकाः च्वने दइ। भो करुणामय, छं जुलसां, भो कबीर कुमार, छं जुलसां धात्री पहल छायागु पुण्यनं छं मनोरथ पूर्ण जुल। थ्वतिया कारणं ग्वम्ह मनुष्यनं श्री करुणामयत भक्ति भाव यानाव धात्री पहल छायाव सेवा यात व मनुष्यया सदाकालं शुभ कल्याण जुइ। व थुका धकं गथे धालसा सिंहसार्थ बाबा धयाम्हं भजन यानाव रत्नाकर बनिजाल वनथान राक्षसीपनि हसं लानाच्वंगु बेलस श्री करुणामयया सुमरण यानाव भक्ति यानाच्वन। थ्व बेलस करुणामयनं अति करुणा तयाव रतिकर धाये च्यानाच्वंगु मतसं दुबिनाव मालक उपदेश बियाव वराह नाम अश्वराजयागु रूप धारण यानाव मार समुद्र तरे यानाबिल। थ्व देश थ्यंकाव बिल। सिंहल राजा धाय्‌क प्रख्यात याकाव बिल। सुखन काल हनाव च्वन। हे कबीर कुमार, अथिनव राक्षसपनि ल्हातसं लानाव भक्ष्य यात तयार जुयाच्वंपिं ग्वम्ह करुणामय दयानं उद्धार जुयावन। थ्वतिया कारणसं श्री करुणामययागु भक्ति यायेगु च्वनेगु त्वःते मते धकं आज्ञा दय्‌क बियाव कबीर कुमारया मनसं अति आनन्द जुयाव थ्वम्ह माथर विद्याधरया चरणकमलं भोग बियाव बेल कयाव मनसं अति हर्षमान यानाव थःगु देश स्वयासे गमन यानाः बिज्यात थ्व बेलस थःगु वनागु नाना प्रकारं संग्राम यानाः मोहन विद्याया प्रभावं मायारूपी जुयाः नाना प्रकारं म्ये हालाः प्याखं हुयाः थानां थानसं शिष्य दय्काः आदि सकल मुंकाः सकल लोकं मान्य यातकाः तये जुल। थुगु प्रकारं मोहन विद्याया पराक्रम क्यनाः वयाः वाराणसी धाःगु काशी देशया समीपसं थ्यंकल वल। थुगु देश जुइगथिन धाःसा अत्यन्त मनोहर जुयाच्वन। अन राज्य लक्ष्मी परिपूर्ण जुयाः थथिंगु थानसं ग्वम्ह कबीर कुमार थ्यंकल वयाच्वन। मोहन विद्याया प्रभावं देशवासीपनिसिनं सकलें मोहन यानाः थःगु बसासं तयाः नाट्य कृत्य दय्कल। गथिन नाट्य कृत्य धाःसा नर्तकी प्याखं हुयाः स्यनाः नाना प्रकारं म्ये हालाः स्यनाः लोकपनि सकलें बसासं तयाः नाट्य कृत्य धाय्काः प्याखं हुलाः जुल। किन्नरपनिसेनं हाःवःया म्ये हाला थें बाजं थानाः अप्सरागणपनिसेनं प्याखं हु थें प्याखं हुयाः समस्त प्रजा लोकपनि मोहन यानाः नृत्य निधि थुगु तरं प्याखं हुयाः जुल। आः व कबीर कुमारयात आः खनाः प्राणी हिंसा छता छं याये मते धकाः अनेक विद्या स्यं ला। विद्या नं तसकं गय् धाःसा मोहन विद्या धकाः। मोहन विद्याया करामत यक्व बांलाक स्यं। अकिं व मोहन विद्याया करामत थुकिं यानाः छं त्याके फइ, थ्व हे छं या धकाः। अले व मोहन विद्याया करामत बियाः छ्वयाहल, हला। पिहां वल, आशीर्वाद कयाः। आः देशय् वन धकाः लिहां वल। देशय् वंलिसे वं छु यात ला, थःगु भेष त्वःतल धाः। कबीर कुमारया भेष त्वःतल वं। थःगु भेष त्वःताः मिसाम्हया रूप धारण यात। हला। मिसाम्ह ल्यासेम्ह 16या बैस जुल, ल्याय्म्ह नं जुयावल, ल्यासे जुल व। हला। ल्याय्म्ह ल्यासे जुल। तसकं बांलाः, स्वये यइपिं च्वं, किन्नर कन्या थें च्वं धाः। हँ? किन्नर कन्या थें सिक्क बांलाः व। पितिपालि ह्याउँसे च्वं, हला। ल्हातुति ताताय्क। अले अय् प्याखं ला आः विद्याधरी मानं स्यनाः। फुक्क प्याखं पिखं फुक्क स्यनाः, विद्याधरी मानं स्यनाः। अनेक बाजं बिजं थाय्‌निसें कयाः सारा स्यनाः। अले वं दय्कल नाट्य मण्डल धकाः दय्कल। हला। नाट्य मण्डल धकाः दय्काः व प्याखं क्यना वल। थ्व झी यंलाः प्याखं क्यनेगु चलन खः। थ्व यंलाःयागु बाखं व खः। यंलाःबलय् न्हापा न्हापा झी जन, उकन दु प्याखं, दबू प्याखं। हँ? सिक्क बांलाः दे व दबू प्याखं स्वल। अले दबू प्याखं स्वः जुइका। उखें दबू प्याखं जुइका। थ्व स्यां ला म्हिगः उकन क्यं व दबू प्याखं बांलाः का, थौं अन क्यनी धाः। का नं थौं चान्हय् झी ला याकनं चान्हय् न्हापालाक न्ह्यःने च्वंगु माल का, दुर्र ब्याहा वनाः न्ह्यःने च्वंगु नि। हला? तसकं बांलाः थ्व व संका च्वनी, प्याखं हुल च्वनी, अले कन्हय् सुथय् जुइबलय् का मिसा छम्ह तन न्ह्याः, च्वला व छेँय् च्वंम्ह मिसा ला तन का। गन ला का, व हे प्याखं मोहनं ब्वय्‌का यंकल का। अय् नक्सां मोहनी लगे ज्यू का। व प्याखं क्यनीपिसं मोहनी तयु का। व मोहनी तयु मोहनी तसकं करा जुयाच्वनी। अकिं व अय् मोहनी नाट्य कृत्य मण्डल दय्‌काः प्याखं, दबू प्याखं दय्‌काः थाय् थासय् क्यना। अले थाय् थासय् क्यनाबलय् ला व प्याखं ला प्रचार प्रसार जुल। अले धमाधम देशय् दुने दुहां वन। अले व प्याखं ला तसकं बांलाः धइगु प्रचार। अले व प्याखं क्यं धात्थें बांलाः, गय् जक बांलाः बा। गय् जक म्ह संकीगु, प्याखं मिखा संकीगु, ल्हाः संकीगु, व प्याखं ल्हुइगु, व तालय् लाक प्याखं ल्हुइगु ला तसकं बांलाः नि। अले खः ला, अले खः, अय्‌सा झीत धमाधम। मखु ला, व नं सःतल, व नं सःतल, थःगु टोल टोलय् सःता सःता दुहां वन अन दुने। थ्व बेलस थुगु राज्यया राजा जुयाच्वंम्ह अलोलमन्त राजानं समाचार सियाव चञ्चल मन जुयाव थःगु प्याखं स्वये तकं पालपाव ग्वबिखा मन्त्री सहित ब्वनाव यानाव नाट्य मण्डल धाये प्याखं हुगु स्वयाव च्वन। दबुलिया क्वसं थ्यंक वनाव स्वयाव च्वन। प्याखं हुगु स्वयाव च्वन। थ्व बेलस अलोलमन्त राजानं जुलसां प्याखं हुगु स्वयाव ख्वाल मात्र स्वयाव मोह जुयाव राजा प्रमुखनं काजी भारदारपनि सकल प्रजा लोकपनि मोह त्वक पुयाव च्वन। सकलसेनं मिखा लिमकासे स्वयाव च्वन। हनं मधुर वचनं स्वर प्रकाशमान यानाव म्ये हाःगु न्यनाव समस्त लोकया छुं ज्या यायेगु मन मदयाव थ्वम्ह मोहनी कामिनीनं म्ये हालाच्वंगु न्यनाव स्वर जक न्यनाव च्वन। हनं सकल लोकया मनसं अति खुसी जुयाव थीथी ख्वाल स्वयाव धाल, हा, धन्य धन्य मनुष्यया रूप, धन्य धन्य परमेश्वरया सृष्टि। स्व स्व थ्वम्ह मिसाया गथिनगु सिद्धि लानाव च्वन। ज्याथ जिति मिसापनि मचात इत्यादि मोह जुयाव स्वयाच्वन। हनं गुलिस्यनं धाल, हा गथिंनगु दिव्य सुन्दरी दय्‌का तुं खनी। मिसाचा अवश्य नं मनुष्य मखु, पदुलं स्वर्गया अप्सरानि थें जुयाव च्वंम्ह मनुष्य जुइमाल। थुगु भनं गथे सिद्धि दइ? थथिंम्ह दिव्य सुन्दरी जा स्वये नाप मखनानि। मनानि न्यनातयेगु नं मनि। थपाय्‌त नं समान नं सुन्दरी जा त्रिभुवनसं दइ मखु, न्हिसय् न्हिसय् नं स्वस्व। थ्वया रूप जुलं केवल सुवर्णया थें तेज जुयाच्वन। हनं देवधनुकया थें मिखा पुसि जुयाच्वन। हनं कृष्णयागु थें नासिका जुयाच्वन। हनं उफल स्वानया हल थें निगू मिखा जुयाच्वन। हनं मुसि धालसां दाफल स्वानया हल थें। हनं वायागु बान धालसा हेराया थें च्वन। हनं न्हासपत धालसा नागपास नं जुयाच्वन। हनं ल्हाः तुति धालसा सुवर्णया थें। हनं तुति पालि धालसा ह्याउँगु पलेसे स्वां नं जुयाच्वन, बांलानाच्वन। अनेक अनेक अलंकार नं तियाव स्वया स्वयागु लक्षण नं संयुक्त जुयाच्वन। मोहन तोक पुयाच्वन। स्व स्व थ्वम्ह मोहिनी म्ये हालाव मिखा पुसि संकाव केलनं मिखा कनाव म्हसंकाव ल्हाः तुति थानाव थानं कायाव लोक सकलें मोह यानाव प्याखं वयाच्वंगु खनाव अलल मन्त्र राजाया काम बान पीडा जुयाव ग्वबिखा मन्त्रीयात स्वयाव धाल, आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री स्व स्व, थ्व मोहिनी रूपी सुन्दरी जा अवश्य नं मनुष्य मखये माल। थ्वम्ह जुलं स्वर्गया अप्सरा थें च्वय्‌पु मनुष्य जुलसा थःके गथे थपाय् नं सिद्धि दइ व थुलित बांलाकम्ह मिसा जा त्रिभुवनसं दइ मखु। हाय हाय, थ्व मिसाया स्वभाव, लचना, बचना, छन्द, बछन्द खनाः जि काम बान पीडा जुल। हे ग्वबिखा मन्त्री, थ्वम्ह मिसा नापं रति क्रीडा यानाव मनसं अति इच्छा जुल। आव झीसं राजदरबारसं यंकाव न्हिन्हिछ्या प्याखं हुइकाव गुगु नं म्ये न्यनाव दिं हने। हनं थुगु वाद्यया शब्द न्ह्यलं चाय्‌के सुखं च्वने। भो मन्त्री स्व स्व, थ्व मोहिनी मिसां नं घंगलाया ताल कयाव पलाख थ्यूगु नं बेलस अमरावती पुरया देवराज थासं च्वन। अप्सरा सुयानं बांलाक। हनं थ्वया ख्वाल जक स्वया मात्रं जिं चित्त धिर याये मफुत धकं हालाव थ्वया चित्त बोध यानाव थव राजकुल सिंहासनं वनाव ग्वबिखा मन्त्रीं धाल, भो मन्त्री, आव झीसेनं वयाव व प्याखं स्वयाव कनेसं झीगु राजकुलसं क्यने। थन याःसां थन ब्वना हकि धकं छाय्‌नं धालसा जनकी चित्त प्रसाद बिया छ्वये धकं धाःगु वचन न्यनाव राजपुरुषपनिसेनं वनाव नाट्य मण्डलसं धाल, भो सुन्दरी, थन याःदिसँ, महाराजं आज्ञा दय्‌काव हल। तत्कालं झासँ नि, छाय्‌नं धालसा जनकी चित्त प्रसाद बिया हये धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव नाना प्रकारं बोध बियाव राजाया थासं अन्तःपुरसं ब्वनाव यन। व कबीर कुमार प्याखं वःगु स्वयाः व ला अनेक तालय् तालय् ल्हातुति संकल, हला, म्ह संकल, छन्द बन्द, हला, वं अकय्‌ना दुःख वइगु म्ह संकूगु अवस्थाय् व राजा सया मफु। सया मफुत स्यू, गय्‌जक बांलाः थ्व ला, गय्‌जक बांलाः, अन ला च्वंपिं ला सारा मनूत हालाच्वन। हला, थपाय्‌चं बांलाइ हे मखु। व अप्सरानिया ला कि सु व, गय् बांलाः मिखा पुसि। हला, मिखा पुसि स्वये हे देवतापिसं कय्‌केगु बान दु नि, ठक्क ठक्क जुइ मखु ला, वया बान थें च्वं धकाः। वया म्हुतुसि ला थ्व बांलाः चिकिचा फितिया गय्‌जक बांलाः। न्हाय्‌तंसे च्वनाः चत्तरना स्वये यइपुसे च्वं। ल्हातुति गय् च्वं, नाइसे नाइसे च्वं, तुति स्वःसा गय् बांलाः। अलः तइतौ याउँसे, अलः तइतौ का याउँसे च्वं, प्वालय् याउँसे च्वनाः गय्‌जक बांलाः, उसां गय्‌जक लालाः, छाति गय् मस्त जुयाच्वं, स्वये यइपुसे च्वं, जि सया मफुत। तसकं बांलात स्यू, व प्याखं लुलाल, व ला ल्हातुति कयाः छकः छकः छन्त कयाः मुसुक न्हिलाः ठिक्क यानाः ख्वाः स्वःबलय् ला बाबा का, का, थ्व ला जितः ला मयः का। आः थ्व ला जि कने जिथाय् क्यनेगु, जिगु दरबारय् क्यनेगु का नि। थ्वयात जि दरबारय् यंकाः क्यनेगु का। आः झी थुइया दरबारय् थुइया प्याखं स्वयेगु, थुइया बाजं न्यनेगु, थुइया म्ये न्यनेगु, झी ला उकिं न्ह्यलं जाय्‌के, उकिं द्यनेगु। आनन्द सुख यायेगु। थ्व हे सुख यायेगु का मन्त्री का, थ्व याये माल। च्वंपिं बुरापिं, मचापिं, लोकजनपिं सारा स्यां धात्थें बांलाःगु थ्व प्याखं। थ्व प्याखं ला जिं स्वयागु नं मदुनि, मला आः गुलि जक बांलाक प्याखं वःगु, गुलि जक बांलाक अनेक दय्‌कातःगु, हला, दय्‌कातःगु। थुलि तक प्याखं थुलि थथे थथे धकाः दय्‌कातःगु व दइच्वनी। व अनुसारं दय्‌कातःगु खनाः मनूतय् न्ह्यः मवः, अकिं न्ह्यः वइ मखु। जा हे नइ मखु मनूतय्‌सं, लिपा लाइ धकाः। जा नयेगु त्वःताः ब्याहां हे व बौद्ध गुणं नं धकाः ला, का वल, प्याखं स्वयेत वल। दक्व प्याखं स्वयेत वल, पाः जुइक। नाप नाप दबू प्याखं स्वयेगु सामान जुइक। दय्‌कू। आः ला ल्हातय् मोबाइल नं दक्वं दइ, मखु ला। आः ला स्वये माःसा टेलिभिजनय् स्वइ, ततःपाखे स्वये माःसा स्वइ। अकिं अय् नाट्य मण्डल धकाः धात्थें स्वः धकाः धाःसा व झी चाहिँ हलय् दुने स्वयेबलय् अथे किचः जक वइ व मनूतय्‌सं थःपिन्सं हे व खँ यानाः होला, क्यनी नि होला। अय् प्रहसन क्यनी धाइ होला, थःपिं वनाः स्वःगु नि। नाटक स्वःगु नि होला। व नाटक स्वल धायेवं फरक खनी का झीसं। व चाहिँ नेचुरल हे, व ला भतिचा मिस्टेक जुल कि सिरल नि, मखु ला। अकिं व अय् नेचुरल नाटक व क्यनाच्वंगु। व नाटक स्वयाः इपिं खुसी जुयाच्वंच्वं, अले अथे स्वयेगु का नु धकाः धयाः जुजुं, जुजुया दरबारय् आः उइ पाः दरबारय् प्याखं ल्हुइ पाः वल का ला, दरबारय् प्याखं ल्हुइ पाः वल। का नुसा धकाः दरबारय् दुने प्याखं ल्हुइत वल। इपिं दक्व नाट्य मण्डल दक्व हे दरबारय् दुने दुने। थ्व बेला सुन्दर रूपी कबीर कुमारया ख्वाल जक स्वया मात्रं राजाया कामबाण पिडा जुल। थ्वम्ह सुन्दरीया ख्वाल जक स्वयाः नं थ्व बेलस श्री सूर्य अस्त जूगु सेनी कपट रूपी धरिनं राजायात नाना प्रकारनं क्रीडा विलास यानाः मोहन जालं त्वःकु पुयाः तल। थ्व बेलस सायात धाये सन्ध्याकालया समयसं कामबाणं पिडा जुयाच्वंम्ह राजानं थ्वम्ह सुन्दरी थत ब्वना यानाव छ्वयानाव स्वक बेलस थ्वया रूप स्वया खन मात्रं थव चित्त थिर याये मफयाः हतासनं एकान्त यानाव कान्ता रूप धाये थ्वम्ह सुन्दरी नापं काम भोग याये धकं भालपाव च्वन बेलस कपट रूपी कबीर कुमारं दुःख सिया वयागु लुमनाव मनसं अति क्रोध चित्त जुयाव धाल, भो महाराज, जितः छाय् विलम्ब याना तया? जि जुलं मिसा जा मखु, हनं प्याखं मोदन मखु, अप्सरा मखु, जि जुलं सत्यरथ राजाया काय्। सत्यरथ राजानं जायल बिजं जायल बुं सुरमामती रानीया काय् कबीर कुमार थुका। भो महाराज, छ जुलं महा पापिष्ट छाय् धाल छं थ्व राज्य भोग यानाः लोभं थुका जिनापं विरोध यानाव थथिंगु दुःख बियाव थव जक सुख भोग यानाच्वन धकं भालपाव च्वंम्ह भो दुर्मति चाण्डाल पापिष्ट, आव छं छु धयात्यना? क्षत्रिय कुलसं जन्म जुयाव बिना अपराध मेवयात दुःख बियाव वनवास छ्वयाव नाना प्रकारं सास्ती यानाव तल। छु याये दैव दयानं थुकिया दिनसं तिनि दुःखया समुद्र पार याना वया। आव छ पापी दुर्मति जि ल्हातनं मरया वनी मखु ला? आव छन्त जिं प्राण रक्षा याये मखुत धकं धायाव वाकत्र न्ह्ययाव अन्तपुरसं दयाच्वंगु ल्वहंतं चिनाव दाजु अललमन्त राजायात हुत यानाव ल्वहं बिल। आव ला ल्याय्म्ह जुया वये धुंकल मला, बल दये धुंकल कि। अले व प्याखं हुलच्वं अय् खनाः का नु, नु नु धकाः वइत ब्वना यंकाः एकान्त यंकू। हला, दुने एकान्त कोठाय् यंकू। कान्ता रूप धाः अय् शक्ति दये धुंकल वइके। हला, कान्ता रूप, मेगुया रूप धारण त मोहन रूप छुं हे याये फइ मखु, वातां स्वयाः। हला, आः व बांलाउलिं स्वयाः छुं हे याये फइ मखु, वातां स्वयाः गय् छकः बांलाउ धया नि। अथे जुयाच्वनीपिं यक्व दु का। व ला वातां स्वयाच्वना, छं थन ब्वनायागु कारण छु खः त? छं स्वयेबलय् जि मिसा धकाः च्वनागु ला? जि मिसा मखु जि, हला। नाट्य मण्डलीम्ह नाट्य नृत्यकार याइम्ह नं मखु जि। जि ला सत्यरथ राजाया काय् जि, सुरमामती रानीया काय् का। बिना कारण द दुःख बीम्ह। आः गय् तं पिहां वइच्वं जुइ या, मला नुगलय्। व बनं बनं बिस्युं, झालं झालं बिस्युं, अन नाग ज्वांगु, दक्ष राजायाथाय् द्वांगु, व फुक्कं वयाः तं गुनु गुनु वयाच्वन वइत। मला वं ला स्वयाः धाइच्वन द बरु छं चाहिँ थन दुने ब्वयाः थ्यन। आः वं धाःगु न्यनाः स्वयाच्वन। मला व छन्त आः थौं बाकि याये मखु जिं छन्त। आः व तं दक्व व तं अहंकार व विद्याधरी मानन प्राणी हिंसा याये मते धाःगु खँ दक्व ल्वःमंकाः वं तग्व व ल्वहं अन तइच्वंगु व ल्वहंतं कयाः दाजुम्हय्सित च्वां ल्वहंतं कय्कू हला, ल्वहंतं कय्काः गुप्तं मोचक बिल ला। भो आनन्द, थ्व बेलस राजा मोचके धुंकाः व थमं राज्याभिषेक कयाः प्रातःकाल जुइत्यंगु राजशालासं वनाः हतासनं सिंहासन जाया जुल, बिज्याःगु जुल। थ्व बेलस ग्वबिखां मन्त्रीनं थुगु समाचार सियाव थमं मनसं भालपाव हतासनं वनाव कबीर कुमारया थासं वनाव ल्हात हाजोलपाव बिन्ति यात, भो महाराज, जिगु उपरसं दयाः प्रसन्न जुसे बिज्यायेमाल। छु याये जिगु मैता यानागु मखु। वम्ह राजा जुल, वम्हया वचन प्रमाण जक याना जुयाः थुका धकं नाना प्रकारं बिन्ति यानाच्वन खनाव ग्वबिखा मन्त्री जुयाच्वंम्हया कबीर कुमारया मनसं न्हापायागु गुण ल्वःमंका मफयाव वम्ह ग्वबिखा मन्त्रीया आः छु याये, छं जितः नं दुःख बीगु स्वयाः नं छन्त नं मोचके जोग्य, परन्तु छं याना वयातःगु करामतं जिगु प्राण रक्षा जुयाच्वन खः। थ्वते कारणसं छं यानागु अपराध दक्वं क्षमा जुल धकं धयाव न्हापा यानातःगु खँ लुमंकाव तल। थनंलि सती खुन्हुया दिनसं ग्वबिखा मन्त्रीं प्रमुखनं सकल प्रजालोकपिनि मुंकाव कबीर कुमारं दर्शन सार्थं बिज्यानाव थःम्हं दुःख सिया वयागु खँ दक्वं कनाव सकल प्रजालोकपनित चित्त बोध यानाव सुरमामती रानीयात नं सिन्दूर जात्रा यानाव थीथी कुशल वार्ता यानाव चक्रवर्ती राजाया पद ल्हानाव परम आनन्दनं च्वन जुल। थ्व बेलस कबीर कुमार सुरमामती रानी व निम्हसियानं थीथी हर्षमान यानाव दाजुनं ब्यूगु दुःख ल्वःमंके मफयाव दाजुयात अति अग्नि संस्कार नाप मयासें पर्वतया ज्वलनं क्वखानाव छ्वयाव प्रायश्चित्त सुगन्ध यानाव गृह शुद्ध यानाकाव जुल। व पुरोहित ज्योतिष पण्डितपनिसेनं दिन बेला स्वयेकाव मालक विधिपूर्वक सकतां धुंकाव पूर्ण कलश थापना यानाव होम आदि सकतां पूर्ण याये धुंकाव सुबेलासं रत्न सिंहासन जायेकाव राज्याभिषेक बेलाव पुरोहितपनिसेनं अनेक पुराणादि पाठ यातकाव छत्र ध्वज पताका चामल ब्वयेकाव प्रजागणपिसें नाना प्रकारया मंगल वाद्य थातकाव देश जात्रा यानाव राजकुलसं दुहां बियातकल। थ्व बेलस कबीर कुमारं पुरोहितपनिसित पुजा मान्य यातकाव सुवर्ण दक्षिणा बियाव बेल बियाव छ्वल। थनंलि पुनर्वार प्रजालोकपनि जोग्य जोग्य प्रमाण प्रसाद बियाव थासं थासं भाला बियाव सकल लोकयात चित्तबोध यानाव तल। थ्व बेलस प्रजागणपनिसें धन्य धन्य कबीर कुमार धकं पूर्ण गुण वर्णन यानाव थ्व बेलस ग्वबिखा मन्त्री गुम्ह कबीर कुमारनं जुलसा न्याय नीतिं प्रजापनिस प्रतिपाल यानाव चक्रवर्ती राजा धायेकाव सुख आनन्दनं राज्य भोग यानाव च्वन, परम आनन्दनं च्वन जुल। आः व कबीर कुमारं गुप्तं मोचकाः वनाः राजाया सिंहासनय् च्वनाः का। आः थ्व ला राज्य सिंहासन जि कबीर कुमार धकाः धयाः दक्वसितं चित्त बुझे यात। अले चित्त व अलग मन्त्र राजा ला थः जक नये, थः जक नं च्वनेयाम्ह, अले मस्ती च्वनेमाःम्ह, मिस्त धइगु खंके मज्यूम्ह, हला। अय्‌म्ह जूगुलिं यानाः वयात अन प्रजालोकपिसं नं मयः। हला, मामरु याइम्हसित याइ ला, याइ मखु नि। अय्‌जुयाः इमित मयः। आः व कबीर कुमार ला सिंहासनय् फ्यतुनाः का धकाः ला ग्वबिखा मन्त्री वल। ग्वबिखा मन्त्रीं फुक्क ग्वबिखा मन्त्रीत छं याःगु स्वयाः ला छन्त नं मोचके माः थें च्वं। छं नं तसकं दुःख ब्यू। क्षमा यानाबिज्याहुँ। जिं यानाब्यूगु गुण नं दु नि, जिं मला गुण ल्वःमंके मते। जिं छुं यानागु ला मखु। महाराजयागु खः, जिं हुकुम जक प्रमाण जक याना, तर जिं चाहिँ थःपिन्त स्यायेगु जिं यानागु मखु धकाः धयाः उलि धायेव खः, छं जितः लुमंका। वं मयाःसा ला व बचय् जुइ मखुत। मला स्या धकाः धाःसां नं वइत गुलि म्वाकाः, वइत छलकपट यानाः कैगतिक ब्याधाय् यंकाः, तयंकाः वइत तःधिकः यानातःगु। अय् गुण फुक्कं लुमंकाः आः नं हानं छ ग्वबिखा मन्त्री, छ हे मन्त्री जु, छ हे आनन्द सुखं च्वन का। वइत अथे पदवी बियाः वइत नं बांलाक मान्य यानातल। अले प्रजापिन्त नं दक्वसितं थःथः थासय् तल। तर व दाजुं याःगु वया तं च्वंके वयात अग्नि संस्कार हे मयाः दाजुं, मला वइत यंका यंका पहाडय् पर्वतय् च्वय् यंका घ्वार्र क्वखाना छ्वल। मला अग्नि संस्कार मयाः। अय्‌के परिणाम छु? व भगवान बुद्ध धाय्‌का जन्म जूसां नं व ल्यूल्यू वयाच्वंच्वन, मला उइत ल्वहंतं कय्‌काः स्याःगु। आः थुबलय् व अलमलमन्त राजा देवदत्त धाय्‌का जन्म जू। व कबीर कुमार भगवान बुद्ध धाय्‌का। अले व शेष ल्यनाच्वंगु प्राणी हिंसा याःगु। अले ल्यना ल्यना वयाच्वने, वयाच्वने, वयाच्वने। व बुद्धलय् वयाच्वन का। अले पलिसा पुले माली का। अले अथे पलिसा पुले माली फु धकाः भगवानं कल। अले व कबीर कुमारयात सकस्यां राजसिंहासनय् तयाः राज्याभिषेक याः, तीर्थ तयाः लः हयाः राज्याभिषेक याः, कबीर कुमार धकाः नां प्रख्यात यानाः छगू तःगु। कबीर कुमारया बाखं थन क्वचाःगु दु। निपु स्वपु दनि, नागपति धर्मयागु बारे। व आनन्द थुबलय् कबीर कुमारं मन सम्भाल बोध याः, जि दाजुनं अलमलमन्त राजां बिना कारणं जितः नाना तयाः वंमालेगु दुःख बियाः। जुयाः थ्वयात अग्नि संस्कार नापं क्वयासें ज्वलं क्वफाना छ्वया। आः व जि नं जुलसां विद्याधरया वचन लगन याना जुया प्राणसं ल्वहंतं चिनाव मोचन यानागुलिं थुगु जन्मसं सायाबी धकं प्रतिज्ञा यानातल। व आनन्द, थ्वया कारणसं धुंकाः जितः थनया दिनसं ल्वहंतं कय्‌का वल। गथे धालसा अलोलमन्त्र राजा धयाम्ह जुलं देवव्रत जुयाव च्वन। कबीर कुमार धयाम्ह जि सर्वार्थ सिद्ध राजकुमार धाय्‌क जन्म जुल। अन कबीर कुमारं शेखर नामया भक्ति यानागुया प्रभावं थःगु काल मृत्यु जुयाव 1000 पर्वत समान तपस्या यानाव शेष बाकी दनिगु निमित्तं थनया दिनसं जि दाजु नं देवव्रतया पादांगुष्ठं कयाः जि नं थुकी भालपतिसं फयाव तयाः ल्वहंतं कय्‌का हःगुलिं घाः जुल। भो आनन्द, थ्वते कारणसं थमं यानागु पाप जा कल्प कल्पान्तरं फुके फइ मखु। मज्यू बिना कारणसं यानागु पाप थमं भोग याये माली। व भो भिक्षुगणपनि, थ्वते कारणसं संसार लोक जनपनिसेनं थमं याना वयागु पाप शेष ल्यं दतले भोग याये माली धकं सीकि। बिना थ्व कर्मया भोग थमं मयासें मगाःक मेव यानं मज्यू व धकं सियाव धर्मया कर्मया बारे फुक्कं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव दीर्घ नखपुराम्ह ब्रह्मचारी छम्हसिया वयाव श्री भगवानयाथासं वयाव तनकन भोग पुयाव ल्हातं हात ज्वलपाव बिन्ति यात, हे भगवान, हे नाथ, थ्व संसारसं सलंसः च्वनानं लोकजनपनि सकलें नं थमं याना वयागु कर्म जा भोग याये मालाव च्वन खनी। दुःख भोग सुयातं पदार्थ थव कर्म भोग धकं आज्ञा दय्‌काव छलपोलयाके क्षमा तयाव जितः छता बिन्ति याये। भो गुरु, छलपोलया छु धर्म यानया प्रभावं थथिंगु वज्रमय शरीर जुल। स्वया स्वयागु लक्षण संयुक्त जुयाव चय्‌पता व्यञ्जन केवल पूर्णिमा थिंयागु जुयाव बिज्यात। हनं थ्व संसारसं अनेक देवलोकपनिसेनं मुनाव च्वंपनिसेनं सुयानं छलपोल थेंज्याःगु तेज सुयानं मदु, ज्ञान मदु, छलपोलया समान जक गथे जू पराक्रम जुल। हनं अमरावतीपुर देवराजं ल्वहंतं कय्‌का हलं छलपोलयात मलात। हनं कर्म वासनं काल मात्र छाय् जुल धकं बिन्ति याःगु दीर्घनख ब्रह्मचारीया वचन न्यनाव श्री भगवानं आज्ञा दय्‌कल, हे दीर्घनख ब्रह्मचारी, छं एक चित्त न्यानं गथे धालसा परापूर्वकालसं उपोषध व्रत नाम देवपुत्र श्री अमोघपाश लोकेश्वरया अष्टमी व्रत यानाव अनुभावनं स्वर्गभुवनं च्वनाव दिव्यामृत भोजन यानाव वया पुण्यनं थुका शाक्य केतु धाय्‌काव नगरसं जन्म जूबलय् चित्त थिर याये मफयाव रागया बस च्वनाव दाजुयात ल्वहंतं चिनाव स्यनाव पापनं दाह जुयाव जन्मान्तर नाना प्रकारं तपस्या यानानं थनिया आवतले नं थुगु शेष ल्यनाव च्वन। ल्वहंतं कय्‌काल धकाः कनानं छं गथे मसिल? हनं चानं न्हिनं चतुर्भुवन धारण यानाव च्वनं अष्टमी व्रत दनाव च्वनाया प्रभावनं समस्त पाप छेदन यानाव वज्रमय शरीर जुयाव समस्त लोकनं मान्य याकाव च्वने दत। हनं काम मिथ्याचार त्वःताव निमित्तिनं सकल लोकनं मान्य याकाव रोग छुं नं मदय्‌काव च्वनागु अलअल थिंज्याःगु वर्ण जुयाव च्वन। हनं प्राणादि पाप दक्व त्वःता च्वनागु निमित्तं सिंहया थें महावीर जुयाव पराक्रमी जुयाव धर्मराज धाय्‌का च्वन। अलंकार त्वःताव दिव्य भोजन अकाल भोजन त्वःताव च्वने निमित्तं दापट स्वाने हल थें स्वयेनिगु वर्णया परिपूर्ण जुयाव न्हिलाव दश दिशासं तेज प्रकाशमान जुयाव च्वने दत। आव भगवानं छु धाल धाःसा झीपिं गुलि नं झीसं यानागु पुण्य झीसं मेपिन्त बी ज्यू धाः। पुण्य नारका बी ज्यू, पुण्य कानु काइ, पुण्य बिलाय् काइ। पुण्य नारका काल कि ला बी काइ, पुण्य नं उकिं बलं झीसं ज्या काये फइ। अले पाप यानातःगु पाप नारका काइ ला धाः? काइ मखु, थःम्हं याःगु कर्मया भोग थःम्हं यायेमाः धाः। हला? अकिं कर्मया भोग यायेमाःगु भोग चाहिँ थःम्हस्यां यायेमाल। व भोग मयासें मगाः। थःम्हस्यां पाप कर्म याये धुंकल, अले व पाप कर्म याःगु भोग थःम्हस्यां यायेमाल, मेपिन्सं व काइ मखु धाः। पुण्य का धाःसा जक काइ, हला। मेपिन्सं छुं नं बांलाःगु चिज ब्यूसा काइ, बांमलाःगु ब्यूसा काइ ला? काइ मखु, अथे हे खः धाः। कर्मया भोग ल्यू वयाच्वनी। जिं गुलि जक दान धर्म याना, गुलि जक अष्टमी व्रत दना, गुलि जक जिं धर्म कर्म याना, थौं जि बोधिज्ञान लाकाः शाक्यमुनि भगवान धाय्‌का च्वनाः नं जिं थौं ल्वहंतं कय्‌का हाय्‌का च्वनेमाःगु कारण छु? आः सिल मखु ला छिमिसं, अकिं जितः घाः जूगु खः धकाः धया। अले कंसेंलि ओहो, थ्व ला तसकं बांलाःगु खः, यायेमाःगु खनिसा, कर्म भोग जू ला मयासें मगाः खनि, यायेमाःगु जुयाच्वनी। हे परमेश्वर, आः जिं सिल, तर छपिं थें अय् गुगु वज्रमय शरीर जुयाः बांलानाः छपिं थें तेज दुगु, छपिं थें ज्ञान गुण बुद्धि दयाः सारासित बोध ज्ञान बिया जुइ फुगु कारण छु ले सा धकाः खंनि। जिं आः थ्व दश अकुशल त्वःतागु। आः दश अकुशल आः झी थथे व्रत च्वनेबलय् नियमय् झीसं त्वःतूगु गुगु दश अकुशल खः, उकिया प्रभाव खः ला। दश अकुशल आः जन्मान्तर जन्म तक नं भगवानं त्वःतूगु। दश अकुशल गुबलें मयाः। न्ह्यागु जन्म जूसां नं दश अकुशल त्वःतू ला। दश अकुशल त्वःतू, उकिया प्रमाण खः ला। करुणामययात भाव भगिनीं व्रत च्वंगु प्रभाव थथे खः। थुकिया पुण्य अथे वयाच्वनी धाये फइ मखु, गुलि पुण्य दइ जुइ, मखु ला। अथे पुण्य दया वइ। देवतापिनिसं, गुलि नं देवतापिसं यानाच्वंगु अथे याःगु थें, अले भगवान बुद्धया 37 ता लक्षण गथे धाःसा वा नं तसकं बांलाक मोती थें थीका। अथे न्हिल कि व वाखे ज्वार्र थिनाः व तेज पिहां वइगु भगवान। मिखा फुसि नं उलि हे बांलाइगु का। मिखा नं उलि हे बांलाक भगवान 84 व्यञ्जन धाइ नि, हला। अथे 84 व्यञ्जन गुलि नं दइच्वंगु खः। थःगु शरीरय् व फुक्क व्यञ्जनं परिपूर्ण जुयाच्वंगु। छगू छगू स्वया स्वया उलि उलि लक्षण दु धाःगु भगवान। भगवान अथे बांलाःगुलिं यानाः भगवान बुद्धयात छम्ह भिक्षु छम्हय्सिया तसकं बांलाः थ्व भगवान, जि नं भिक्षु जुइ इच्छा जुल धकाः धयाः भिक्षु जूवन। अले भिक्षु जूवंसेंलि व भिक्षु जुयाच्वंच्वंगु अवस्थाय् अले भगवानया ख्वाः स्वइ, आहा, गुलि बांलाः, धात्थें बांलाः भगवान धयाः वया ला भगवानप्रति श्रद्धा दु। अले व बांलाः, भगवानं कनाच्वंगु ज्ञान धाःसा न्हाय्पनय् दुहां मवः। भगवान बांलाः, आः, न्हाय्पनय् धाःसा छुं हे दुहां मवः। मला, अय्जुयाः वं छुं हे ज्ञान काये मफु। बांलाःगुलिं जक व च्वंवन। व बांलाःगु जक स्वयाः आनन्द जुयाच्वन, वयात न्हाय्पनय् छुं हे दुहां मवः। झीगु दुने च्वंम्ह चित्तयात एकचित्त यानाः कंगु ज्ञानयात लुमंकाः व चित्तयात झीसं फयाः पुण्य ज्वनावनेमाः। गुलि ज्वनावने ज्वनावने का। मला, गुलि पर्सेन्ट ज्वनावने का। मला, 100 ज्वनावने का। 50% ज्वनावने होला, 25% धाइ नि मला, 25% जक ज्वनावने होला, गुलि ज्वनावने थःथःपिन्सं नं व पुण्य ज्वनावने खः। आः गुलि ज्वनावने का, हला? आः थन धमाधम कनाः न्यनाच्वना। नाना प्रकारं याना जुयागु म्हितीगु त्वःताया एकचित्तनं अष्टमी व्रत यानागु पुण्यनं दिव्य देह जुयाव च्वना, म्हितनं मज्यू धाःगु च्वना। दिव्य देह जुयाच्वना, अनं जायाच्वनागु लासा भाङ इत्यादि नाना प्रकार पात पद्म स्वनागु सुखनं द्यनीगु त्वःतागु कुशासन तनागु तपस्या यानागु पुण्यनं थुका। थनिया दिनसं सकल देवलोकस्यां तःधंगु आसन पद्मासन तःधनाच्वन। पद्मासनय् तःजाःगु आसनय् च्वना बिज्याइम्ह भगवान दा। अके द्यनीगु लासाय् त्वःतूगु थ्व व्रत च्वंगु अवस्थाय् द्यनीगु लासाय् च्वनेगु नं त्वःते मज्यू धा। ततःजाःगु लासाय् सुख आनन्द न्ह्याःवय् यानाः नं च्वने मज्यू धा। व्रत च्वनेबलय् अथे नं त्वःतूगुलिं व ततःजाःगु लासाय् च्वने दुगु खः। अले चतुर्ब्रह्म धारण यानाच्वंगु, चतुर्ब्रह्म धारण यानाच्वंगु, चतुर्ब्रह्म धारण यानाच्वंगु गुलि नं झीसं याःगु नियम पालन जुइमाः। झीसं सह यायेमाःगु, अले म्वाःमदु महालेगु, म्वाःमदु मस्वयेगु व्रत च्वनेबलय् चतुर्ब्रह्म धारण याये। थथे यात धकाः धाःसा व नं ज्वनावने फइ। व दीर्घ नख ब्रह्मचारी थ्वतेया कारणसं थुका ब्रह्मा विष्णु महेश्वरपनिसेनं जितः मान्य यानाव तल। थ्वतेया कारणसं न्हापा थःम्हं कष्ट नसियाव नयाव मदय्कं सुखभोग सुयातं दइ मखु। थ्वतेया कारणसं महादेव कैलाश पर्वत च्वनाव भिक्षा फ्वनाव जुइन। अन क्षीर समुद्रसं च्वनाव च्वंम्ह नारायण भुजंग आसन यानाव च्वन। चानं न्हिनं जलसं जक बास यानाव च्वन। अन चन्द्र सूर्य आदि तारागणपनिसेनं चानं न्हिनं सुमेरु उलाव च्वन। भो ब्रह्मचारी थ्वतेया कारणसं सुखभोग यायेगु वाञ्छा याकापनिसेनं श्री करुणामयया भक्ति जुयाव माया मोह क्रोध इत्यादि त्वःताव केवल श्री करुणामयया अष्टमी व्रत धारण यानाव च्वंम्ह मनुष्यनं थुका सुखभोग याये दइ। भो ब्रह्मचारी थ्वत संसारसं अष्टमी व्रतयात सुयातं नं पारण मजू। थ्वतेया कारणसं ज्ञानी जनपनिसेनं थुगु व्रत धारण याये माल। ग्वम्ह अमरावती पुरया राजा देवराज धाय्का च्वंगु थुगु अष्टमी व्रतया अनुभावं थुका हनं कैलाशया नाथ महादेव धाय्का च्वंगु थुगु अष्टमी व्रतया अनुभावं हनं क्षीर समुद्रया स्वामी नारायण धाय्का च्वंगु थुगु अष्टमी व्रतया अनुभावं थुका हनं स्वर्गसं च्वन उपोषध देवपुत्र धाय्का च्वंगु थुगु अष्टमी व्रतया अनुभावं थुका हनं बोधिसत्व महासत्व धाय्का च्वंगु थुगु अष्टमी व्रतया अनुभावं थुका हनं जिं नं थुगु हे अष्टमी व्रतया जन्मानुजन्मसं यानाव चानं न्हिनं तीर्थया शरण वयागु पुण्यया प्रभावं थुका जिगु शिरसं रत्नचूडामणि संयुक्त जुयाव सकल देवलोक उसेनं उच्चा जुयाच्वंगु आश्रमसं च्वनाव सकलयात बोधि ज्ञान कनाव च्वने फत। अन दश अकुशल पाप त्वःताव च्वनागु पुण्यनं दश भुवनसं देवलोकपनिसेनं सकसिनं पुण्य यातकाव पुजा यातकाव च्वनाव भौद्रिक नखःथ्वतया कारणसं छं श्रद्धा भाव तयाव दश कुशल पाप त्वःताव श्री करुणामय भावया हिंसा कर्म त्वःताव बुद्धचर्या यानाव श्री अष्टमी व्रत दनाव च्वनावनी। थुगु पुण्यनं छन्त जन्मान्तरसं याना वयागु पाप दक्व नाश जुइ। आत्मचित्त शुद्ध जुयाव निर्वाण पद लाना वइ। हे दीर्घनख, छं अम्म दण्डकटि धारण यानानं छ ब्रह्मचारी मजू व ब्रह्मचारी जुइत मनोवाञ्छा यातसा चतुर्ब्रह्मविहारसं च्वनाव नियम निष्ठासं च्वनाव ब्रह्मचर्य धारण याना च्वँ। थ्व बेलस तिनि छन्त ब्रह्मचारी धाइ। हन जोगीपनिसेनं हन अथवा आश्रम दय्काव जोग यात तिनि जोगं पारंगत जुल कि तिनि जोगी धाइ। हन वैरागपनिसेनं काम क्रोध लोभ समस्त त्वःताव तपस्या यातसानं बिना राग त्वःते मफय्कं गन वैराग्य जुइ। थ्वते कारणसं ग्वम्ह ग्वम्ह मनुष्यया गुगु मनोवाञ्छा यात तपस्या यानाव उगु उगु कामना पूर्ण जुया वइ। थ्व बेलस छपनिसेनं यानागु कर्मया अनुसारं तिनि जिं उद्धार यानाव बी धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव दीर्घनख ब्रह्मचारिनं थमनं ज्वना वयागु दण्डकटि तीजक भूमिसं त्वःताव प्रसन्न चित्त यानाव ल्हात निपानं हाजोलपाव बिन्ति यात, भो नाथ, छलपोलया आज्ञानं जिं मन सन्तोष जुयानं आवंनि दण्डकटि धारण याये मखुत, जटा पालन याये मखुत, केवल चतुर्ब्रह्म धारण यानाव च्वने जुल। छलपोलया सेवनं बोधिमण्डलसं च्वनाव जिं उपकरुणा तया बिज्याये माल। आव थनिनिसें अष्टमी व्रत धारण यानाव च्वने जुल। प्राणाति पाप, अदत्तादान, काम मिथ्याचार, सुरा मदिरा उच्चासन महासैन्य आदि दश कुशल पाप त्वःताव च्वने जुल। हे नाथ, हे गुरु, आव जिं अष्टमी व्रत धारण याना विधि मसियानि, थ्वया विधान गथे खः? आज्ञा प्रसन्न जुसे बिज्याये माल धकं बिन्ति यात। व दीर्घनख ब्राह्मणयात कनाच्वंगु दक्व, हला। छु छु कामना यात, वया वया जक पूरा जुइ धाःगु। झीसं छु कामना याःगु खः, वया पूरा जुइ। व कामना मयाकं ला जुइ मखु। छु छु कामना याःगु खः, वया वया कामना याःगु। जोगी जुइ धकाः मनूत जोगी जूसा जोग ध्यान यक्व याये माल। अले जोग ध्यान यानाः तपस्या यानाः च्वंसा त अले जिं जोगी धाये जुइ। नत्रसा जोगी मखु ना, नक्कली जोगी जुइ मला। अथे नक्कली जोगी जुइ। चतुर्ब्रह्म धारण यानाः आनन्द सुखं च्वंसा अले फेरि याये फइ धाःगु। अले वैराग्य धकाः धाःगु, वैराग्य धाःगु राग धयागु मदय्का। अले राग धयागु वैराग्य उत्पत्ति याये धाःगु छुं हे म्वाः जितः। धन सम्पत्ति ऐश्वर्य गुलि नं दयाच्वं छुं नं म्वाः, काम क्रोध लोभ दक्वं त्वःता जूसा तिनि उइत वैराग्य धाइ। अय् वैराग्य जुयाच्वंपिन्त अकिं छु छु कामना यात उगु उगु जक प्राप्त जुइ धायेगु व ति जक कथि, मला, चिन्ता ज्वना जुइ नि न्हापा मनूतय्सं, मला। अय् जोगीतय्सं अय् चिन्ता कथि त्वःता जि आः चाहिँ भगवानं धाःगु जिं बांलाक थुल। अष्टमी व्रत यात धकाः धाल धाःसा तिनि वयात फुक्क पाया जीगु खः। अष्टमी व्रत जिं नं अथे अष्टमी व्रत धारण याःगुलिं जिं पाया जूगु खः। महादेवं नं अथे याः, नारायण देवं नं अथे याः, हला, इन्द्रं नं अथे याः, फुक्कं पाया जूगु कारण छु धाःबलय् थथे दश अकुशल त्वःता अष्टमी व्रत धारण यानाः करुणामय ध्यान यानाः सकसितं प्राणीपिं सकसितं माया यानाः जूगुलिं यानाः व पाया जूगु खः। अकिं छं नं आः याये माल, अले त्वःता व चतुर्ब्रह्म धारण यायेगु पक्का जुल, दश अकुशल त्वःतेगु पक्का जुल, अष्टमी व्रत यायेगु पालन यायेगु पक्का जुल। काम मिथ्या अदत्तादान सुरा मदिरा उच्चासन इचन धाःगु दक्वं व दक्वं हे त्वःतेगु जुल। भगवानं धाःगुलिं आर्य अष्टाङ्गिक मार्ग वनेम्ह जि पक्का जुल का, आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेम्ह जुल। थ्वते दीर्घनख ब्रह्मचारी बिन्ति यानाः श्री भगवानयात आज्ञा दय्कल, भो ब्रह्मचारी, छं अष्टमी व्रत धारण याना जुलसा एकचित्त यानाः वने। गथे धाल न्हापां शुभ दिन बेला स्वयाः तीर्थ वनाः स्नान यानाः शुचि वस्त्र तियाः शील शोभायमान याः व्रत आरम्भ याः। थन नं प्रतिपदा धाये फर्सा न्हिथं न्हिथं फर्सा अष्टमी व्रत थकथं मफुसा शुक्ला अष्टमी सुवर्ण अष्टधातु पञ्चरत्न चूर्ण इत्यादि यानाः श्री अमोघपाश मण्डल आदि दशपाल लोक चिन्ह तयाः हनं मण्डलया बाहिरसं चतुःषष्टि बिन उइके थनंलि दथुसं तीर्थ वनाः पूर्ण कलश स्थापना यानाः कन्हय्सं प्यन्हु खुन्हुसं तिनि चित्रका हने थ्वते धुंकाः विधि विधान थें पुजा याये। पञ्चगव्य काये थनंलि मण्डलसं पूर्ण कलश स्थापना याये। श्री करुणामय बिज्याकु भावपाव पञ्चामृतं स्नान याकाः नाना सुगन्ध स्वान स्थापना धूप दीप नैवेद्य इत्यादि नाना फलमूल छायाः पुजा याये। थ्वते धुंकाः जप तप जोग ध्यान यानाः प्रदक्षिणा यानाः अर्घ अर्घ याये, अर्घ याये। थ्वति धुन काव परमेश्वरयात नमस्कार यानाव पाप देशना यानाव फ्वने, हे परमेश्वर करुणामय, जिपनिसें यानागु स्वत पाप फुका बिज्यायेमाल। छु छु धालसा प्राणाति पाप, अदत्तादान, काम मिथ्याचार, थ्वति पाप सकलें नाश याना बिज्यायेमाल। हे परमेश्वर, आवंलि जिं जान्न यानागु अजान्न यानागु पाप फुका बिज्यायेमाल धकं त्रिरत्नयात नमस्कार थ्व परमेश्वरयाके भाव यानाव गथे धालसा तथागतपनिसें गथे सत्त्व प्राणी उद्धार यानाव निर्वाण पद लाना बिज्यात, अथेनं जिमिसं थ्व भव संसारं पार जुयाव वने दयेमा धकं कामना यानाव सप्त विधानत पुजा यानाव मण्डल प्रसेनाव अष्टोत्तर वेदी ग्रन्थ ज्वनाव व्रतका ल्हातसं न्हिनाव मन्त्र साधनाय् थनंलि थमनं ढोलतय् फक्व ना इत्यादि छायाव हे करुणामय, जिं यानागु भक्ति भावनं क्षमा यानाव सत्त्व संसार रक्षा याना बियो धकं बिन्ति यानाव रात्रिकाल जुइतं दीपमाला फक्व ध्यान याना छ्वय्के स्तोत्र दीप अथे याये धकं भाव यानाव रात्रि जागर च्वने। हे दिन नख थुगुलि व्रत गुम्हसिनं धारण यानाव उपास व्रत याइ, वम्ह ब्रह्म हत्या जुलसानं पाप जुलसानं हनं गो हत्या जुलां स्त्री हत्या ब्रह्म हत्या साधन जुलसानं हनं सकल प्राणी पुण्ययाके यानागु नं सञ्चय जुया हनं पुनर्जन्मसं सुख भोग यानाव बोधि मण्डप महाविहार चक्रमण्डलसं बास लाना च्वने दइ। थ्व संसारसं गुम्ह मनुष्यनं अष्टमी व्रत धारण याना च्वन, वम्ह मनुष्यनं दुर्गति धाःगु गबलेसं म्वाली। व दीर्घनख ब्राह्मणपनिसें न्हापानं चैत्र मास शुक्ल खुन्हु अष्टमी व्रत यानागु अन सहस्रधाया 5000 प्रभा दान यानागु उति फल दइ। चैत्र मासया शुक्ल पक्ष खुन्हु याःसा अथे पाय् जुइ धाःगु। 5000 धापुसां छानागु, अष्टसहस्र धाइगु, 5000 छानागु उलिया पुण्य दइगु धाःगु। अष्टमी। आः चैत्र सुरु जुल का नि, बांलाक न्यनाच्वँ। अन वैशाख मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी दनागु पुण्यनं द्वादश ताय् 12000 सा दान यानागु उति फल दइ। अन ज्येष्ठ मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागु फल सप्तम जन्मसं श्राद्ध धाये 7000 त्रायतिस धायेगु भुवनसं बास याना लाये दइ। अन आषाढ मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागु फल हिरण्यसहस्र धाये 5000 सुवर्ण दान यानागु उति फल दइ। अन श्रावण मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत धारण यानाया फल त्रिवृक्ष रूप धारण धाये 3 लाख तोला वहः दान यानागु ति उलि फल दइ। अन भाद्र मासया शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत धारण यानागु फल षष्ठी वर्ष धाये सहस्र धाये 6000 तोला तुसिता धायेगु भुवनसं बास याना च्वने दइ। अन आश्विन मासया शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत धारण यानागु फल इन्द्रनील सहस्र धायेगु 2 लछि गोल इन्द्रनील धायेगु मणि दान यानागु उति फल दइ। अन कार्तिक मासया फल शुक्ल खुन्हु अष्टमी व्रत दान यानागु पद्मराग सहस्र धायेगु 2 लछि गोल पद्मराग धायेगु दान यानागु उति फल दइ। अन मार्गसं बास यानागु मार्गशीर्ष माससं शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत दनागु पानं गोसहस्र प्रदान धाये मचा दुम्ह श्राद्ध दान यानागु 10000, 2 लछि दान यानागु उति फल दइ। अन पौष मासय् शुक्ल अष्टमी खुन्हु यानागु फल 6000 रत्न परिपूर्ण जुयाच्वनागु चक्र दान यानागु उति फल चक्रवर्ती जन्म जुयाच्वने दइ। अन माघ मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत यानागु चन्द्रकान्ता मणिक धायेगु शरणा धाये 2 लछि गोल चन्द्रकान्ता धायेगु मणिक दान यानागु उति फल दइ। अन फागुन मासय् शुक्ल पक्ष खुन्हु अष्टमी व्रत यानागु फलं सहस्र धाये 2 लछि गो कन्या दान यानागु फल दयाच्वनागु उति फल दइ। भो दीर्घ ब्रह्मचारी, थुकिया कारणसं मनुष्य जन्म जुयाच्वनागु अष्टमी व्रत धारण यानागु ब्रह्मचारी थुकिया कारणसं थुका जिं जन्म जन्मान्तरसं अष्टमी व्रत बाइकनं यानागु थुगु अष्टमीया प्रशंसा यानागु थ्व संसारसं अनेक धर्म यानागु दान सकतानं यानागु थुलि पुण्यनं संख्या दु। थुगु अष्टमी व्रत यानागु संख्या मदु। गथे धाःसा सकल तथागतपनिसेनं आज्ञा दय्कातःगु थ्व संसारसं 30000 प्यन्हु वागा क्वगु लख संख्या दु। अन थुगुलि पर्वतसं जुल, थुलि समुद्रसं जुल, थुलि भूमिसं जुल धकं प्रतिज्ञा याये फु। थुगुलि अष्टमी व्रत यानागुया संख्या याये मफु। भो दीर्घ नखःबलं थ्व संसारसं दयाच्वंगु सिमा थुलि दु, सिमा फल थुलि दु, सिमा कच्चा थुलि दु धकं समस्त संख्या याये फु। थुगु अष्टमी व्रतया फल संख्या याये मफु। आः थुलि झीसं गुलि नं थ्व दच्छि व्रत दनागु, मला, छकः छकः अष्टमी व्रत दनागु, अय् फलत अथे दु थें हे थ्व झी गुंला लछि तक नं झीसं व्रत दनाच्वनागु व फल फुक्क झीत अथे पाया जुइ। अथे व फुल फुक्क पाय् लच्छि तक बांलाक भगवानके शरण तयाः चैत्ययात पुजा यानाः भावभक्ति यानाः व फुक्कं अथे उलि याःगु फल प्राप्त दइ ला। उलि याःगु फल, उलि पुण्य झीत फल प्राप्त दइगु। अकिं व फल प्राप्त झीसं याये फय्केमाः। व फल प्राप्त यात धकाः धाःसा अवश्य पक्का फल दुपिं जुल का झीपिं नं। झीपिं नं फल अथे लाइपिं पक्का जुल। तर थन छु धकाः धाःबलय् गुलि नं झीसं थन मनूतय्सं संख्या यानाच्वनी धाःगु। हला, वा वःसा थन वा वः थुलि फुति थन वा वल। हला, पर्वतय् थुलि फुति जुल, समुद्रय् थुलि फुति लात, थलय् जमिनय् थुलि लात धकाः धइगु संख्या दु धाःगु। हला, थुलि मिलिमिटर वा वल, थन थुलि मिलिमिटर वा वल, थन थुलि मिटर वा वल धकाः धइगु संख्या दु का। न्यने अःपु धाःगु। हला, सिमा थन गुलि दु धकाः न्यना स्वःसा सिमा नं थुलि दु धायेफु, सिमा कचाय् थुलि दु, सिमाया हः थुलि दु धकाः न्यना स्वःसा छगू छगू सिमाय् नं अय् न्यना स्वः, उलि तक नं न्यने फु धाःगु मनूतय्सं याःगु याःसा। तर थ्व अष्टमी व्रत दनाः थ्व व्रत दंगु थुकिया पुण्य फल न्यना न्यने फइ मखु, अथे फल दइ धाःगु। अकिं व फल पक्का लाइ जुइ, पक्का लाइ धाःगु। अन थ्वते पिन विमलं न्ह्यानाच्वंगु गंगासागरसं समुद्रया थुलि ग्वः फि ग्वः दु, फिपत्ति थुलि दु धकं संख्या दु। थुगु अष्टमी व्रतया पुण्यायागु संख्या याये मफु। थ्वतेया कारणसं जिं जन्म जन्मपतिं थुगु अष्टमी व्रत याना वया पुण्यानं थनिया दिनसं वज्रमय शरीर लाये धुन। गथे धालसा मेवता धर्म यानाः नं भव संसार पार मजू। गथे धालसा समुद्रया गालसं लखं गथे कयाव च्वनी थें हिज्जक हिलाव च्वनी, जन्म जुयाव च्वनी, हनं मृत्यु जुयाव च्वनी, हनं हिलाव च्वनी। थ्वतेया कारणसं मेवता धर्म यानाः नं मजिव धकं धयाव थुगु अष्टमी व्रत जूसां गथे धालसा समुद्रया दथुनं वंगु अतिनं न्ह्यानाच्वंगु गुलिं लः दयाच्वन, द्वंगासं च्वनाव वने थें ननानं भवसागर पार जुयाव वने दइ। थ्वतेया कारणसं अष्टमी व्रत याकम्ह मनुष्यनं सकल यास्यानं न्हापालाक स्वर्गवास लाः वने दइ। व दीर्घ नख परन्तु कलिकालया समयसं मनचिया मफया च्वन बेलस थुगुलि कथा न्यनाव सद्धर्म याके याकालसा छन थुगु धर्मसं कथा ज्वना मर्त्य मनसं मनुष्य गणपनिस्त कना उद्धार यातुनि श्री भगवान आज्ञा दय्कू न्यनाव थ्वम्ह दीर्घ नख ब्रह्मचारिनं मनसं अति हर्षमान यानाव अष्टमी व्रत याकूया श्री भगवानया चरण कमलसं भोग पुयाव थुगु धर्म व्रत ज्वना वनाव गथे धालसा लाभ दुम्ह बनिजालापनिसेनं हर्ष यानाव गथेनं हर्षमान यानाव थव आश्रम दना वना बेलकाय् लिहां वन। थनं दीर्घ नख ब्रह्मचारिनं श्री भगवानया आज्ञा थें शिष्य गणपनि सहित यानाव जथाविधि थें धर्म व्रत चले यानाव संसारसं सत्त्व प्राणीया रक्षा याना निमित्तं श्री अष्टमी व्रत यानाव श्री अमोघपाश लोकेश्वर पुजा भाव यानाव श्री बुद्ध धर्म संघया स्यानाव गुलि जन्मसं बोधि ज्ञान लानाव स्वर्गवास लानाव श्री सिपनि सकल स्यातं धर्म उपदेश बियाव च्वन। व महाराज धकं उपगुप्त भिक्षुनं आज्ञा दय्कल, भो अशोक राजा, थ्वते कारणसं एकचित्त यानाव न्ह्य अष्टमी व्रत या बिज्याहुनि। थ्वया पुण्यनं थुका स्वर्ग मध्य पातालसं च्वन देवलोकपनि सकलसें उद्धार जुयावन। गथे धालसा गुलि महादेव धाय्कावन, गुलि नारायण धाय्कावन, गुलि इन्द्र धाय्कावन, गुलि बोधिसत्व धाय्कावन, गुलि ऋषि धाय्कावन, गुलि मुनीश्वर धाय्कावन, गुलि चक्रवर्ती राजा धाय्कावन, गुलि महाजन धाय्काच्वन। थ्वते कारणसं ग्वम्ह ग्वम्हसिनं कष्ट नयाव गुलि धर्म यात, उगुलि उगुलि प्राप्त जुयाव च्वनीगु अनुसारं थें सुख भोग याये दइ। भो अशोक राजा, सप्त सागरया नागलोकपनिसेनं थुगुलि व्रत यानागु पुण्यनं थुका गरुडया भय म्वाःलाक सुख आनन्दनं जलवृष्टि यानाव संसार लोक उद्धार यानाव च्वन। थ्वतेया कारणसं छं नं थुगुलि धर्म व्रत ज्वना गथे सुगत गथे धाये, गथे श्री भगवानं आज्ञा दय्कल, अथें तुं जिं छन्त कना व मनुष्यनं थुगु अष्टमी व्रतया कथा न्यनाव चित्त धृत याइ, श्री करुणामयनं तुं भक्ति जुयाव पुण्य पुजा भाव याइ, अथवा बाखन ल्हाकी ग्वम्ह मनुष्यनं ग्वम्हसिनं ल्हाइ, ग्वम्हसिनं थुगु सफुलि दय्काव तयागु थुगु पुण्यनं थ्वम्हया छेँसं दुःखी दरिद्र देवतापनिसेनं स्वइ मखु, हन मखु, हनं नवग्रह देवतापनिसेनं रक्षा याइ, हनं लक्ष्मीनं बास यात वइ, हनं थ्व संसारसं नाना प्रकारया रोग आदि मदया वनी व थी फइ मखु, हनं वनजन्तु इत्यादि भय दया मखु, हनं भूत प्रेत पिशाच आदिपनिसेनं दुःख बी फइ मखु, हनं राज भय, चौर भय, अग्नि भय, शत्रु भय इत्यादि नाश जुयावनी, हनं काल अकाल मृत्यु भय नाश जुयावनी। हनं थुगु कामना यानाः उ कामना पूर्ण जुइ। हनं जन धन सन्तानं परिपूर्ण जुइ। हनं निर्गद धाये जग्य द्वःछि कन्या सन्तान दान यानागु पुण्य स्यानं पुण्य दइ धकं धयाः हनं ग्वम्ह मनुष्यनं अष्टमी व्रत यानाः व मनुष्यया पञ्च महापातक ल्हात गोहत्या, बालहत्या, स्त्री हत्या ल्हातसानं नाश जुयावनी। हनं थ्व मनूया यानागु पुण्यनं अनुसारं तिनि इ ब्वय् सी बुइ म्वाःलका उपवास लानाच्वने दइ, सुख भोग यानाच्वने दइ। हे अशोक राजा धकं उबुकु भिक्षुनं थ्व न्यंकाव अशोक राजाया मनसं अति हर्षमान यानाव थमनं ज्वनावःगु पुण्यया अनुसारं तिनि सामग्री सकतानं न्ह्यःने तयाव नाना प्रकारं पुजा भाव यानाव थुगुलि व्रत ज्वनाव च्वन। थव देश पाटलिपुत्र नगरसं लिहां वनाव थव अबुगुर भिक्षुगुरुयात सहित यानाव वर्षपतिनं मासपतिनं थुगु अष्टमी व्रत ज्वनाव च्वन। श्री करुणामयया भक्ति भाव यानाव च्वन धकं जय श्री भिक्षुनं जिनराज बोधिसत्व आज्ञा दय्‌कल, हे बोधिसत्व, छं एकचित्त यानाव गुलि नं अष्टमी व्रत चले यापिव थुगु पुण्यनं ताःकालं दुःख सिये म्वाःलक देव दिव्य लातकाव तथागतया पद लाये दइ धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव सकल सभालोक पुनिस्या मनसं आनन्द यानाव श्री श्री अष्टमी व्रत दनाव च्वन जुल। इति श्री जातकमाला व्रत वदाने कबीर कुमार नन्दने अष्टमी व्रत माहात्म्य व्याख्यान सम्पूर्ण समाप्तम्। ल, आः थथे झीत नं पुण्य लाइपिं झी नं पक्का जुल का। उकिं झीत व्रतयात दनेगु नं त्वःते मजिल। थ्व बाखं न्यंपिं, बाखं ल्हाकुपिं, स्वकूपिं, थ्वयात तुं भगवान यानाः पुजा याःपिं फुक्कसितं सम्पूर्णसित पुण्य मलाइ धकाः धन्दा काये म्वाल। पुण्य लाइगु जुल, पक्का जुल धकाः। सिर लगा, हला। कानि आः छिमिसं याःगु जक सम्पूर्ण समाज। दान याइपिन्सं दान। का, उ जमानपिं छिमि दान याये माःगु थौं दनिसा यानिसा थौं जि ब्वना हल। नमस्ते, पौष मास शुक्ल पक्ष, राशि, बलियान योग, आद्यवास, धनुराशि, ऋषि, मीनराशि, मिथुन, लोकेश्वर, शुक्लाष्टमी, गुप्त महात्म्य, लग्न, सम्पूर्ण दानपति श्री कान्तिपुर महानिवासी मानन्धर कुलनारायण हरिठकुं हिमा हरिनाथ जन परिवार समूहितं जन अष्टमी व्रत महात्म्य उग्रपिना स्थापित सततं जन कुलनारायण सपरिवार सहित सकल प्राणी सदाकालीन सम्पूर्ण पुष्प रत्नमानन्द किसि कहूँ बाहु कहूँ पालाम पुष्पमानन्द सकल परिवार सकस्यां रोग मयामा दुःख मयामा मतित पुरे जुइमा, याःगु ज्या सफल जुइमा, थन गुरुनं व्रत च्वंपिं दक्वस्यां परिवारजन सकस्यां रोग मयामा दुःख मयामा मतित पुरे जुइमा, याःगु ज्या सम्पूर्ण सफल जुइमा, बाखं न्यंपिं, टेलिभिजनय् बाखं न्यंपिं सम्पूर्ण सकस्यां याःगु ज्या सफल जुइमा, सिद्धि जुइमा, परिवारजन सकस्यां रोग मयामा दुःख मयामा मतित पुरे जुइमा, देशय् नं रक्षा जुइमा, देशय् नं ल्वापुख्यापु छुं नं मदयेमा, संसारय् नं ल्वापुख्यापु जुयाच्वंगु दक्व शान्ति जुयावना, संसार आनन्द थुके पुण्य द्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धइगु कामना चाहिँ पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। हो भगवान। टेलिभिजनपिं लच्छि तक काः वयाः ग्वाहालि यानाबिल, अमित नं सम्पूर्णसित साधुवाद कने। टेलिभिजनपिन्त नं, महासंघपिन्त नं, ज्ञानमाला भजनपिन्त नं साधुवाद। लच्छिया व्रत सिधय्काः थौं धर्म कायेत म्ह्यः ज्वनाः नं वइ दु, गुलुपाः गथे जाय्क बिया, अथे गुलुपाः नं जिमित धर्म जाय्क बी धइ। आशिका कयाः गुलुपाः दान बीत्यनागु। गुलुपाः कयाबिल। जिमित सफू मभाय्‌निस्यू, जिमित ला दुने दुने। कुले जात